कइसे करथे रे टूरा? ए नोनी हो। ए, ते काय करत रहे? तो 15, 9, 8, श्री सावन बाबा की जय। कइसे करत रहे? हाय, कोन रे मोर हेला? तपस्या ला भंग करिस ते हरे। हाय। ते कइसे धक्का मारे रे? क्यों, ते कोन हस बे? चुप रह। का बे करत हस? लड़की मन नइ देखत हे? ए, कहाँ के चोरिया जाली लाने रे? पूरा ड्रेस या। मनमाने अकन मछली फंसत हे ई मेर। ते काबर छुअत हस रे? हैं? काबर छुअत हस? ते मोला कइसे छूती हे रे? ते कइसे छूती हे रे करत? ते काबर धक्का मारे रे मोला? मोला काबर मारोगी रे? मारोगी रे करत हे, का मारे? हैं? ते का मारे? अड़का जान रस्ता तोला नइ दिखत टूरा? तोला नइ दिखत हे? हाँ, तोला नइ दिखे, तोर ददा नइ दिखे? ते मोर ददा के नाम नइ लेबे रे। हाँ, तोर ददा का इहाँ के हे का? इहाँ के हे करत हस। मंधवा? मंधवा नइ कबे मोर ददा ला। हाँ, हमन नइ जानबो। का होगे? काला जानथस? हाँ, शहर ले आत हँव। हाँ, तीन चार लड़की ल देख के लाइन मारत ना टूरा। ए ना, मोर दिमाग खराब ते दिमाग खराब नइ करबे। A B C D E F G अनार के आम के सोमवार मंगल बुधवार। हमला नइ आय तहन पढ़े बर करी। मुरई गोभी मुंह के। मार दूहूँ टूरा। मार देबे त महूँ नइ मारों। महूँ नइ मारों करत हस। तोर इहाँ देखथों नहीं, तेकर सेती मोर हिम्मत कम हो जाथे। काबर? ए, इसने इसने देखथों तहन मोर पूरा पावर घट जाथे रे। काबर कि इहाँ महिला कमांडो हे ना, मैं जानत हों, इहाँ तो गुटखा बेचना बंद, गुटखा अउ ए काय कथे, सिगरेट बेचना बंद, गुड़ाखुर बेचना बंद। हमला तरसा के रख डरिस दई ये गाँव के मन ह। हम नइ जानबो। काला नइ जानबे? हाँ। मार दूहूँ टूरा, ते लागत नइ रहे मोर सन। हाँ, कइसे मार देबे? कइसे मार देबे ए टूरा। के घाव मारबे ते हरे? ए टूरा, कतना बेरा होगे आय तोला पटर पटर करत हस कइसे? ए कोन हे रे चुचुटिया मुंह खा? चुचुटिया समझ के तोला फोड़ दूहूँ जानथस? ए, फोड़ ना। हाँ। फोड़ ना। ओती सुरखी नहीं फेरो दे। ए टूरा। ओ डंगरी बतात होती तोर सन लागथो तहन ओकर चालू हो जाथे, मैं जानथों ना। हाँ। ए, कइसे करथस रे ते? ए आगे डम्फड़ हा। तोरे असन लेड़गा? ए, लेड़गा भा मत कहे कर ना गरी। त काय कहँव? आय? का कहँव? मोला डौका लेड़गा कहे कर। उसने कही रे? हाँ, हमर नाम दे ते। अउ ये का हरे रे? हैं? ये हे? ये हे? हाँ? ये हमर छाया हे। अउ ये हे टूरा? हैं? ये हे? ये हमर सिमी जे। तब ले ला, कहाँ मंगाइस रे इसने कपड़ा? एला? हाँ? हमला साय साय हा दीस रे। कोन हे? साय साय तुमन ला 1000 देथे ना। हाँ? काय कथे रे महतारी वंदना? अभी हमन ला नइ दे रे। हैं? नइ दे हमन ला अभी। तहू एको झन डौका बना लेन तहन दिही तहू ला। चल टूरा रंग बिरंग के गोठियाथस। हाँ, हमला देथे, हम तो बनाए न उसने दे। का बनाए? हमर डोकरा डौका जाथन तिहाँ ल देथे हमला दिसने पहिर। त महतारी वंदना देथे, कितना फायदा हे, फायदा ले में का कुछ भी कर फायदा रहत कहीं रह रही, तोला काय मतलब? हैं? का होगे? ते ह मत बात कर, तुम काबर नइ बात करहूँ? तुमन ला का सावित्री वंदना देथे 5000। सावित्री वंदना करत हस। उड़ीसा वाली मन ते बहुत जान के होगे टूरा, पटर पटर करत हस ते ह। तुमन उड़ीसा वाली मन 5000 झोंकथो, अउ हमन ह 1000 झोंकथन, त हमन मन मत लागते। काबर नइ लागबो? तुंहरे कोत हमू मन ला सम्मिलित कर देना। काली ले हो जाबे ना? हैं? काली ले। हाँ, त मैं काकर मन सन जाहूँ? काकर मन सन? ओ मुस्कान मन सन रहूँ। हाँ। हाय, हाय वाली मन सन। नहीं। त महूँ मिलही कथों वो। ते हा ढोलक बजाबे। जानथा नहीं। ढोलक वाला बड़े। कइसे? वो ढोलक ला बजात हों, एक नाचा ला आथे रोगहा। हाँ। अउ रात के आधा उस निंदा में। हाँ। ढोलक ला छाड़त हों, एक मोला छाड़ देथे। हाँ? तेकरे सेती मैं नहीं दादा, नहीं ए टूरा, ते मोर सन लागत हस। हाँ। मोर बाप ला बताहूँ ना, जान डारबे ती। ते एकदम हाँसथस गोई। काय बर नहीं हाँसबो तरी? ते काबर रोत हस? कहीं ही करत हस अउ? ते मोर संग किचिर किचिर ते किचिर किचिर नहीं लागबे मोर सन। कोचक दूँ आँखी ला। ते मोर कोचक दे। मोर बाप ला बताहूँ ना, तोला मारही टूरा। का नाम हे तोर बाप के? का नाम हे करत हस, सुनबे रे? टिंग टिंग कर दे। टिंग टिंग कर। मोला दबाऊँ का? सुनबे रे? हैं? सुनबे? मोर बाप के नाम? सुना ना रे, सुनबो। रंजीत बंजारे हरे। ले ना रे टूरा, बता ना अब काय होगे? हैं? पानी भला काय लाबे, वहू ले कर दे, सब्बो निपटा आई, दे। बिना पानी पीते ताकि तो। पानी भला काय लाबे? अलकरहा गोठियाथे टूरी मन, जानो मानो कहीं बइठे त नी जाओं, कहीं घलोक नी कहे दई। का होगे रे? हैं? अलकरहा कहीं जाबे तेती चल देथे बजरे। ए मन शहर में इसने सभ्यता ल सीखे हे। शहर में चलथे। हमर गाँव में आके जतेक टूरा मन ला बिगाड़ दी। ये ती यहू मन गिजिर गिजिर के आदमी पोरवा मन। नहीं। हाँ। चक चक ही गई को। चकर चकर कर दे। काय चकर चकर रही? हैं? अभी सुने त कैसे? बने लागी। बने लागिस करत हे। मैं नहीं बता रहा तो सो हम नहीं लागे रहते तो सो। कैसे पापड़ थरी? कला दे कर रहा? चिमारथी हो। पापा आते हो, साटी वाटी थोरे पैसा साटी वाटी करत हस। हाँ, उती कोनो दे थोरे हे कि के? कोन ला री? नहीं, तोला। नहीं दे रे कोई। नहीं दे हे? हाँ। तोला नहीं बताते सो। तो तहूँ पहले नहीं बताती? मोर चंदा रानू दी चंदा रानू दी कह दो। बोलो हरन के नहीं बताती? हम बतावो, हमारे हम नहीं देनी हाँ, है। तो कैसे इसने चलत हस री? हैं? कैसे इसने चलत हस? तोर दादा त मोर बर इसने लाथे वो। दादा हली ही, ते हा पहिरथा खुद दे टूरा। एला तोर दाई ह देथे। हाँ। एला तोर दादा ह देथे। हाँ, अउ कामे आए हस भाई? मैं हा? हाँ। कोच के गाड़ी में। काय कोच के गाड़ी री? तोर दादा त ले हे या। अउ नवा लीसी? हाँ। किसने कोच के गाड़ी भाई? 6 दिन का में एक हफ्ता हो हे। हाँ। ता? किसने गाड़ी हे? देखा। देखा ना। जाबो। जाबो। पहले एक आध ठन गाना वाना नहीं सुना ए भाई, हाँ। तेहा तो पहली नानुक रही त गात रही री। फटाथे वो। काबर फटाथे री? कपड़ा हा का तो तुमन मैं गाड़ी में चढ़ के फटाथे का कहत हूँ। चुप, टूरी। लेन गाना वाना नहीं सुना रे तुमन। गाना वाना? खैरागढ़ विश्वविद्यालय में पढ़थो ता। हाँ। महू जाहूँ कहत रहे। ए बोलो भाई, त कैसे नहीं गिरी? मोला ए दाई सीमा दीदी ह लेगहूँ कहत रहिस रे। सीमा दीदी ह? सीमा कौशिक रे। हाँ। वो काय कथे? गायिका। नीम के डारा ले चिरैया बोले। एकदम जानथा बोलो। एक कनिक लगबे तनिक। ए बोलो भाई, हैं? ते तो नानुक रहे त सरी गास रे। मैं? हाँ। तहूँ गाय रहेस का रे गाना? गाय रहे करत हस, गाना गाय रहे नहीं कहस? हाँ, हाँ, त उसने नहीं कहते त तहूँ। ते सुना ना भाई, सुना दे भाई। मोला लाज लागथे रे इहाँ। काबर लाज लागही? इहाँ टूरी मन अब्बड़ हाँसथे रे। त नी हाँसी। वहाँ लेड़गा उसने उसने गाना गाथे कि के। त इसने पहिरे रबे त नी हाँसी। तुमन मोला बोलो बोलो मत के करो रे। काबा? इहाँ टूरी मन मोला बोलो बोलो कथे ता। काय बोलो बोलो कही? काला बोलूँ मैं, कहीं बोलो नहीं। गोठिया देती कुछ। ओला कहे कर स्पष्ट मोर नाम ला लेकर ना, पेड़ी नाम ला रे। काय पेड़ी नाम? डौका बोलो कहे कर। चुप रे। अपन के बहिनी लुसने कही टूरा। का मैं पेड़ी नाम उसने त हम कैसे कहबो यार? पेड़ी नाम रही। कोई उसने नाम ली? चलो रे, एती लाइन मार के खड़ा हो जाओ। चल गाबे भाई। ले। चलो। ये मन मोर सहेली ये चिन्ह ले रहा। हाँ, हाँ, सीना ना इला सेटिंग करूँ एक जन ला। त तुमन कैसे एती का मरनी हल नहीं मार हो? हैं? शोक मनात होती मैं खड़ा होत हूँ इसने रे। तीन के एक्स्ट्रा। ऐसे एक भांवर खड़ा हो ना रे। त गोल भांवर खड़ा होके कि निकल तेरी? हाँ, ते उती अउ डांट जा, मोर कोतनी चिपकते। ये फेवरेट संगवारी है मोर। हाँ, ये मोर फेवरेट है, हुआ। कैसे ती बॉम्ब आथे रे? चलो, मैं जा। गाऊँ, तीसना, तीसना गाऊँ। ले चल ना ता। तैनारी नाना, मोर नैनारी नाना, वो मोंगरा लगा ले कुला पार में। उसने गाना गाही टूरा? हैं? हैं? काय गाना गात हरी? हैं? काय गाना गात हस? काय हो गया? आ तो वही जगह। कैसे गाए? मुँह म तो गाए हो यार। मुँह म गाए, कैसे गाए हस? आखिरी पर ला। त बने गाए नहीं। बने हस, ठीक से गा। तैनारी नाना मोर नैरानी नाना वो मोंगरा लगा ले कुआं पार में। ये दी, अभी कैसे? मोर दिमाग खराब हो जाई, बने बने। काय दिमाग खराब? चोरो बोरो मत करे का, बेजाय चोरो बोरो करे तो चल बने गा। यार मैं नहीं गाऊँ दाई, तू हर गा भाई, गा। ए दाई मत कभी नहीं, मैं महू नहीं मारूं। देख ना बे, हाथ, हाथ कैसे कर रहे? तुहर गाँव जाऊँ, मैं नहीं गाऊँ भाई उसने। काबर नहीं गाबी? वो 10 तारीख के तुही मान ले जाऊँ। ओ, ये है गई कल्याणी है 10 तारीख की। ओ, कल्याणी जाही और राजन जाही। ये है गई, हम नहीं गान। हाँ, मैं नहीं धरूँ तोला। हमर बने रथे। चलो। चल। तै नारी नाना, मोर नै नारी नाना, चीरा के डाल। बने गाबे नहीं रे तिहा। एकरे सेती मोर दिमाग ह खराब होथे हो। काय खराब होही? गिजी गिजी रहत हो। ये टुरी मन मोला पागल कर देवत हे। मैं बने को, तै नारी नाना, मोर नै नारी नाना, चिरैया फूले। हाँ, अभी कैसे? त कैसे उसने? उसने के हस? तार दाई मैं नहीं गाँव, तुमन नहीं गाया, दीदी नहीं कहस? मैं दीदी विदी नहीं कहूँ, बिजी रह। बिजी रथस, करत हस। ये चीज दी सामान ले। सुनबे भाई, मैं गाँव री। हाँ, सुना ना। सही? सही में सुनू। हाँ, सुनबे भी। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आजा मोरे साजन, मोला तोर इंतजार हे। आजा मोरे राजा, मोला तोर इंतजार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आहो मोर सजनी, मोला तोर इंतजार हे। आहो मोर सजनी, मोला तोर इंतजार हे। मंगल के अवइया बुधवार घलो बीत गे, बिरस्पत के रद्दा जोहत गोरी कब ले खोजबे। मंगल के अवइया बुधवार घलो बीत गे, बिरस्पत के रद्दा जोहत गोरी कब ले खोजबे। उपवास मैं हाँ शुक्र शनिवार के, उपवास मैं हाँ शुक्र शनिवार के। बोलो भाई, आ गई गाड़ी। कहाँ चल दिस कल्याणी? एला चालू कर तो रे, बंद हो गे रे, ये दे। ले ना तोर गाड़ी चालू कर ना। इला लिस दादा हा। हाँ, टुरी मन चल दिस का रे। एको झन ला कोचके रहते होते। चल बैठ। होगे। कैसे बैठे है? कैसे बैठूं? ऐसे बैठ, ऐसे। छोकरी मन उसने नहीं बैठे भाई, ऐसे बैठे। हाँ, हाँ। ए, मैं नीचे रे, हाँ, ये दागे रे, कोचके वाला रे। अब मैं किक मारूं, बने बैठे। हैं? कैसे करथा रे? ठीक से चलावे नहीं। किक मार करना, गोल ला मार, किक मारूं, देखा था? मैं ती किक में गोल ला रखे नहीं, अपन पहली जल्दी चला भाई। अपना कैसे कर चला? ते चलाबे नहीं, हमर रेंगा चल देबे फेर। एकरा देखे ना मोर दिमाग खा, ए कोने चुचुटिया सन हकत हूँ। मोर सहेली। सहेली, ते काबर मोर सन लिगरी असन लागथस ते रे? ते चलाबे नहीं रे। चल ते घर में। मैं हा तोला काय लिगरी असन लागत हों रे टूरा, बता तो। ए, देखे अभी वो। कछुच नहीं करे हों, जबरन के बदनाम करत हस ते हा मोला। अरे, अभी का बदनाम करहूँ? मैं तोला बदनाम करके रहूँ अभी। 10 तारीख की। हैं? 10 तारीख की। 10 तारीख के नहीं, आज बदनाम करहूँ। ले चल। काबर 10 तारीख की इंतजार कर। मया होही तबे मया वाली, अरे सनमा उढ़रिया भजाते, गाड़ी के संग मया बे, गाड़ी के संग मया बे, गाड़ी के संग मया बे, गाड़ी के संग मया बे। मया होही तबे मया वाली, मया होही तबे मया वाली, संग उढ़रिया भजाते। गाड़ी के संग मया बे वो, गाड़ी के संग मया बे, गाड़ी के संग मया बे वो, गाड़ी के संग मया बे। में आबे। कइसे होगे जी धने? काय होगे रे? ले उठ, कहीं नहीं होय। ले ना, उठ ना। मोर दाई रहतिस त इतने दुख ल नहीं पाते रे। हे दाई, मोला काबर इसने छोड़ के गे दाई? काबर गेस मम्मी? मोर लइका ह नहीं खेलत हो। हाय। सही में हे बस। ए दाई, हाय। कइसे टूरी? देखा ना, चेक करन दे, नहीं खेलत हे धुन नहीं खेलत हे। चुप बे। हम जानबो कि ते जानबे? हे, ए दाई। त चेक करहूं तभे तो जानहूं का। रात तो आधा सीसी हे। ते एकर हेला, रईचुली के ओकर हेला, ओ हेल खींच दिस, खिली ल वो ये हवो, तुमन हाँसथो। कमती बड़ खिली रिहिस हे, झाम ले देथों, देख डरबे। काय झाम ले देथस? हाँ। मोर दाई ल बताहूँ, देखबे ना। जा ना, बता दे, हमन नी डर्रान। काली तोर बुत्ता ल बनाही तब समझ आही। जा ना त बता दे, हमन नी डर्रान। दाई, मम्मी, ए मम्मी। आई, आगेस बोलो। ले दे करके बाँचेंव दाई। कइसे बेटा? एकर सहेली मन अब्बड़ हे वो। एकर सहेली मन अब्बड़ हे? हाँ। के झन आय रिहिस एकर सहेली मन का? दू झन आय रिहिस हे। त ते त अब्बड़ झन हे कथस रे। एक डम्फर। एक डम्फर? अउ एक ठन चुचुटिया। आई? अउ चुचुटिया के भारी हिम्मत हे दाई। कइसे बेटा? ओ तो स्क्रू निकाल के खिली ल फेंक दिस वो। ए दाई, एला छोड़, मोर बेटी कहाँ हे तेला बता। कोन हे वो? अई रानू ह गा। रानू ह? हाँ। रानू ह, राना घर खुसरे हे का तो? कइसे गोठियाथस गा? ओ दे सेप्टिक में खुसरे हे दाई। कइसे आने ताने गोठियाथस ते हा? त मनमाने मिर्चा भजिया ल खाए हे। अई, ते खवाहस गा? तीन तीन प्लेट। ते खवाहस? हाँ, मैं खवाए हूँ। अई। तीन तीन। तीन प्लेट? हाँ। हाय दाई, मैं तो एक ठक ला नी खा सकों रे। टूरी ह नी पचो सकिस। हाँ। त ओ दे सेप्टिक में खुसरे हे, मैं का गड़ौना नहीं तो, मोर लइका अभी मोहाटी ले नहा के भीतरी में नहीं गए, कइसे सेप्टिक में जाही रे? दूसर घर के नहीं बैठ सके। मोर लइका नहीं जाए। हाँ, तो भारी उम्मीद हे का? चल कूद। आई चंदा। माँ। एती चंदा, ओती दरभंगा। बने बने माँ। आई, बने बने। हाँ माँ, ती बने बने वो। रद्दा में आहा। हाँ। त तोला कहूँ, कुछु तो नहीं होइस का या? कुछु? ए कइसे गाड़ी धर के भेजे रहे हो? कइसे बेटी? टूरी एक टूरा गिरा दे रहिस ने। गिरा दे रहिस हे? का? ये दाई, कन्हो करा लाग दिस का बेटी? नहीं लागिस हे माँ। नहीं लागिस हे? हाँ। अब तोला कहीं खवाइस या? बोलो। हाँ। कुछु नहीं खवाइस हे माँ। कुछु नहीं खवाइस हे? हाँ। त वो गड़ौना टूरा कइसे झूठ मारत हे वो? कइसे? तीन तीन प्लेट नाश्ता ला खवाए दाई कहत बेटी। नहीं खवाइस हे माँ, मोला भूख लागत हे। ये दाई। गऊ किरिया दाई, मैं खवाए हूँ। मारहूँ गड़ौना तो झापटा लड़ी। तोर एती कान एती घूम जाए गड़ौना रोगहा नहीं तो रे। काबर रोगहा कथस वो, आशीर्वाद दे। कइसे लइका ला तीन प्लेट खवाए कहत रे गड़ौना? हैं? दाई। हैं, ज्यादा समझ आथे? बड़ चढ़थे रे। वो दे 2x2 ह तो खवा दे किहिसे। एकर ददा के मारे मैं मर जथों, हैं? घर ला संभालत संभालत हों, ए गड़ौना भी नक्कल के घलो संभालत हों। का बतावं? लिख ले, गोल्ला ढिलाए, ओकरो पता नहीं है, मंदवा किरहा के। आवो, इहाँ के दाई हो, कारी दादर के, सब झन अपन अपन गोसैया ल उसने कहू। आज तक होगे मौसी, गारी नहीं दे रोगहा ला, ना कहाँ रोगहा ल रोगहा। दादा, हमर दाई बर दाई नवा मिठाई आए हे गो। का मिठाई आए हे रे? हैं? ए दे मिठाई हरे, दे दे। तोर दाई ल धान बला रे। एला ना, सीधा वाला जलेबी कथे एला। तोर दाई ल बला ती धान। दाई ल बला। हाँ। तोर जांगर चलही कि नहीं चले कथों मैं। चलही का, तोर दाई ल तो बला। नहीं चलही, मैं चलाहूँ कहाथों दाई। नहीं, नहीं, तोर दाई ल बला। दाई। का ए? दादा बुलात हे। आई, आरती धर के जाओं का बेटा? मन माने कन जलेबी लाए हे वो। आई, मैं नी खांव रे जलेबी। खा ले, खा ले। मैं तोला पूछथंव। काय पूछथस? लइका हा घर में आ गे, ते कहाँ घूमत हस या? हैं? मैं बने बने घूमत हों, एदे कर बइठे रहे हों। वो दूसर घर, छट्ठी घर में सोहर गाय ल गे रहिस। सरी बेरा पूछत हस, कतका बेरा ही रानू, कतका बेरा ही कहिके, आए हे लइका त भागे भागे फिरत हस। तेकर पीछू जा सोच भाई देख, माटी में खड़े हे लइका। रानू हा भानू घर खुसर गे रहिस वो, अपन सहेली से मिले बर। अरे ते एती आ तो पहिली। अरे ये मैना। दाई, काय? जान बलात हो। अरे सबो बढ़िया हे। बेटी ता हे, एती आ ना दाई, दोनों मने सुख दुख के गोठ ला गोठियाय कर वो। हमन तो गोठियाते। अरे एती आ तो। कहाँ जाहूँ? चलीसा करे। लइका हवे, एको कोनी लाज शरम नी लागे तोला? लइका देखत थोड़ी ना हे। कइसे नी देखत हे? मुहाटी में खड़े। बने बेटी रानू। अरे मैं तोला कथों रे। ए रानू। सुनत हस? बने दया मया के गोठ ला गोठिया नी सको का डोकरा तुम्हारा। तोर दई लजावत त मैं कइसे करों रे? देख, मया दया करथे ना, मैं सिखों तोला। मोला मत सिखो, तोर दई ल सिखो, तोर दई ला। मया मया लागे मोला, ए दाऊ रे, मया मया। अइसने मया करथे, अइसने मया करथे रे। वो तो कहा तू। मया मया लागे मोला, ए दाऊ रे, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, ए दाऊ रे, मया मया लागे मोला। का करी डारे ये हो। दिमाग। अउ सीध नी परत हे डोकरी के बुध मा। मया मया लागे मोला, ए रानू रे, मया मया। खड़ा हो, खड़ा हो। टारगा में सुतहूं, नींद लागत हे। तोला नहीं, तोर दाई ला बतान दे का। बता। कइसे? मोर गोड़ हाथ अब्बड़ पिरात हे कमई के मारे। एक तो ऊपर सीढ़िया ल मैं पोछा लगात हंव, लइका मोहाटी में खड़े, सोच बाई जा। मैं चपकों का वो? लाने ल गे रेहेस ना चंदा ला। चंदा बेटी लाने ल गे रेहेस नहीं। हाँ, हाँ। बने बने लानेस? हाँ। नहीं त का ओला चाबत ला। चंदा से मिल लेनो, तेकर बाद तोला बतात। तोर तो जांगर नी चले, मिल ले, का करबे ते। अच्छा। या, चंदा। बाबूजी। अरे, चंदा। मैं प्यार करथों नहीं। हाँ, बोलत बाबूजी। कइसे बेटी? हाँ, बाबूजी। बोलो ला तोला लाए बर भेजे रहे। हाँ। बने बने लानिस ना? का बने बने गा, टुरा त गिरइस हे पूरा। हव रे। ते इसने मत कर दाई, ते मोर हाथ पांव जोड़वो, इसने झूठ मत बोले कर महतारी। काबर गिराय तारी? मत बताना वो। काबर? तोला बाबा जी के ठुल्लू खवाहूं। हम नहीं खान दादा। पांच वाला। नाश्ता पानी करिस? कुछ नहीं करिस बाबूजी। तोला त ना बाद में बता। तीन प्लेट खवाए हूं गा। तीन प्लेट खवा। मिर्चा भजिया। बनेच मोट मोट के खवाए हूं दादा। भैया, तुमन हाथ धो, शिमला मिर्चा आए हे अभी, तुमन नहीं जानो बाजार में। 30 रुपए पाव, हाथ धो, गिजी गिजी कहीं नहीं जाओ, मार खवाए बर। भैया, तोर मुंह बंद रख। सुनत हस चंदा? हाँ बाबूजी। हमन खुद अरे, अतेक दिन होगे बेटी। हाँ। तोला शहर में भेजे रहेंव नानपन ले। हाँ बाबूजी। आज अतेक बड़े होगेस। हाँ। लेकिन जेन चंदा ला मैं आसमान में देखथों ना, वही चंदा तो मोर चंदा बेटी हे अभी। सुनत हस? हाँ बाबूजी। अरे, अतेक दूर से ते आ हस। हाँ। थक गे होबे। अइसे करते हैं। अरे बोलो, ए बोलो। काय गो? गजब मयारू कस लागथा। ए, अब ओकर पाप ह। ओतका बेरा ल गोल्ला ढिला हे। अभी बर आलिस घर में कइसे कर, बने बने हवस बेटी, बने बने आए बेटी, खाए बेटी, सुते बेटी, बस। मैं तोला पूछथंव, अतका संसो फिकर करिया तब फोन लगा के नहीं बला लेते या? त का नहीं लगाओं मैं फोन? मोर दरद पीरा, मैं बलाए मोर बेटी, ये 2 मिनट नहीं लागिस, आगे मोर बेटी। दादा। हाँ। ए, टूरी ल होइस हे। हाँ। त डॉक्टर दूसरा बुलाए रहेस का गो? डॉक्टर ला काबर दूसरा बुलाहूं रे? ते खुद डॉक्टर, सुला मोला समझ नहीं आए भाई। त कइसे होगे? दूसरा ल बलाए रहेस कि तिही एकर डिलीवरी कराए हे? ये तो रंग रंग के गोठ ला ना तोरे कर रखे कर। एला बढ़िया सूजी लगातेस ना, तब ये सुधरतिस। अरे तोरे कर तो यहू सूझ जाथे। वो ढोल डॉक्टर ला बलाए रहे, पुकलाल ला, तइसे लागथे। हाँ। का मालिक, तोर हाथ ह टूट गे रही, तेकर होश नइ हे रे गड़ौना, अउ मोर बर भैंसा सुसी मंगात हस। यार, ठीक हो गे, भला थोड़ा। हाँ, भारी। अरे, तोला पूछथों, अतेक दिन बाद हमर बेटी हे, का एक कन हाथ खोल के गोठिया नइ सकों? त महूं तो नइ गोठिया सकूं का? मोर बेटी हे, मोर संग पहिली गोठिया। आ वो एती आ मोर संग आ। गोठिया, गोठिया। मैं तो साफ साफ चेता देहूं, अतेक दिन बाद आ हे अउ चंदा तोर नहीं, चंदा ह मोर बेटी। चला बेटी। वही हो। आई, इही ह 9 महीना रह के बियाह हे, नहीं? मैं ह जाना। अच्छा, त कर्जा करके छट्ठी ल तो करा हों का रे? हाँ। त ते ओकर ददा। ओला लेखू ह दे हे कर्जा में। छट्ठी ल ते नहीं कराबे, त ये कइसे बस्ती के मन ओकर ददा मन करवाही? हाँ, त बने होही, एको झन त करवा दी, का होही? बस्ती के ओकर कोन ददा हे? आई, ओकर बबा ह ओकर ददा ए, हाँ। ओकर कका ह ओकर ददा ए, हाँ। ओकर ममा ह ओकर ददा ए। अरे, ते आम ते लहुटत कार हे? काबर नहीं कहूँ? होथे कि नहीं होथे, बता। हैं? कका बड़ा मन ला कथे ना वो बाप, एक आजा नहीं बन मानुस खेखड़ू चूसे हुए आम। तोला तो नहीं। एला का पितर के दिन ए दारी मिलई देबे कथों मैं तो। हाँ। वइसने तो लागत रे, मैं देखे हों ना, ओदे बगल गांव में। कहूँ बन के आहू नहीं, तन तू चला ठोना खुरे रोगा। काय? तो चोन के पहिली बरल खवा दूं मैं। तोर ए संग तो चंदा, एती आ, आ मोर डहर आ बेटिया, एती आ। बार बार कहि देंव चंदा मोर संग गोठियाही। चला चंदा। आई, मोर संग आही, आ चंदा एती आ। अरे चंदा मोर बेटी हे, मोर संग गोठियाही। चंदा, मोर चंदा कहा तेकर ले तरिया म लेके ठंडा कर दों रे। ए ह न रे। सोच सोच गोठियाए कर। ए! का होगे? रुको, रुको, सोशल डिस्टेंसिंग के पालन करो। Don't touch me. खसको इधर, भसको, तू भी। का हमन ला कोरोना हो गे हे रे? ते मोला मत छू, मैं मास्क वास्क नहीं लगाऊं। गड़ौना हम मुंह तोप लेते। हाँ, हाँ। तोरे को जा सब करो ना, जल्दी मर जा। ए, तुमन झगरा होत ना? हाँ रे। अभी फाइनल कर, ए टूरी ला ना, वो डीके हॉस्पिटल के डॉक्टर ला बुला लो। रायपुर वाला? रायपुर वाला। हाँ, तान कइसे करही? एक ठा आरा मंगा लूहू। तान ओला कइसे करही? आरंग में अइसे चीरत नहीं अपन बेटा ल तिसने वाला वो। हाँ। अउ एला ठाढ़े ठाढ़ चीर दूहू, एक हिस्सा ल ते रखबे, एक हिस्सा ल। ओला ठाढ़े ठाढ़ चीरबो गड़ौना। काबर झगरा होहू गा दोनों को, एक एक ठन कभो कभार के हमर लइका ह आए हे, ओला ठाढ़े ठाढ़े चीरबो रे। अउ जे दिन कोनो दहन जाहू, ते दिन फेर अइसे जोड़ दूहू। अतका बेर ले सुतत रहेस ना, अब बने लागिस। कइसे लागिस पितर के बरा ह रे? ए पिरावत हे वो। दादा। ए मोर बेटी नो हे, ना ओकर बेटी नो हे, कथा त काकर बेटी हे? दुरिहा ले गोठियाहूं। ए तोर असन दिखे न तोर असन दिखे। काकर कस दिखथे? सही दिखथे। ए ह मोर असन दिखथे। अरे उद्दा में कइसे तोर असन दिखही? अब मोर नी खांगे हे, मैं नी बइठों ना उठों नहीं। कइसे तोर असन दिखथे तेला बता। देख दाई, देख दादा, छोड़ दे बेटा, ए दादा। ले, ले, ले। ए ह कइसे हे मोर सही दिखथे? हमन दोनों कोई घूमथन ना रे। हाँ। ते आथस तन। हाँ। त गांव के दाई दीदी मन कइसे कथे? कइसे कथे? देखत हस, दोनों झन भाई बहिनी घूमत हे, एके दिखथे रे, अइसे कथे। वइसने नहीं कथे रे, उसने नहीं कथे का? ए दे रे बोलो। तब तो केहेंव मोर असन दिखथे कहिके। एक कोख ले दोनों झन ला हों बेटा, त दोनों भाई बहिनी एके दिखथो। सुनत हस? चंदा ओतका धुरिया ले आहे, थक गे बेटा, ओकर सामान ला लेग जा, अउ ठंडा कर दे का? तोला ना, जब भी ते सहारा देवता ल छोड़वाथस, तहन दुनिया भर के गोठियाथस। मोर सहारा देवता अभी नहीं आय, सुबह सुबह आथे, मगर ए दारी मौका नहीं मिले, तइसे लागत मोर सहारा देवता की। ते हाँ, चंदा ला धर अउ भीतरी में जा। हाँ। ए माँ, काय बेटी? मोला भूख लागत हे। ले ना, मैं तोर बर गरमे गरम बनात हूँ यहाँ। हाँ। ले जाते जल्दी भेजबे ना। चल ना रे, तोला बारीक केरा ल खवाहूँ। हमन नहीं खा रही। चल, चल, जात हूँ दाई। हाँ बेटा। बाय। I love you. का का गोठियाथस रे भैया? I love you कथे वो। मोला उसने नहीं आ रे, आला मेला भी हा। बोला थे का दादा? लेन कहने घाव, I love you, same to you कहना। I love you दादा। ते जाबे नहीं रे। कबे के नहीं काम में नहीं जाऊँ। ए बैगा ए रे। ते का दाई, ते का, ते का, I love you दाई। I love you दाई। सेम टू you बेटा का ना वो। सेम टू you बेटा। हमर दादा रेम टू you दाई। का खा खोए रहे चूरा ला? मैं हा ओला पॉपकॉर्न खा खोए रहे। तभे सुनत हस? काई? चंदा बेटी जइसे तइसे आगे। हव या। फेर एक ठन बात रहिस हे। का बात हे या? ये बगल जौन दादा रहे ना। हाँ। ए गांव में मोला काम रहिस, त गांव में एक कन जाए बर रहिस हे। दादर जाबे या? हव। तभे तो मैं कहत हंव दीदी, मैं ह त कारी दादर भर में एक झन हवंव कथंव, वह दादर गांव घलोक राखेंव कथे। अरे, फेर कइसे रे? कोनो गांव जाहूं कथों तहन तोर भरम भूत चालू हो जाथे। ते काबर जाबे दादर? काबर जाबे तेला त बोल बता। अरे गांव घर के काम के नाम से दादर जाए लागही पंचायत में। दुनिया भर के ठेका ल तिही लेके बइठे हस। अरे गांव के गोटिया, गांव के मन, आई अतेक बड़ सियान बनाही, ए काम मन ला तो करेच ला लागही का? सुन मोर एक ठो गोठ ला। का बात ला? ए टूरा बोलो के अक्कल ला देखथंव, ठिकाना नइ परत हे। कइसे? ना ओकर कमई धमई में ठिकाना परत हे। ओला भर्री खार में भेजथंव, त ऊपर खार ह बाज जथे। नरवा खार में भेजथंव, त ओ ढोरगा खार ह बाज जथे। एक झन नइ कमा सकय वो। एक झन नइ कमा सकय त मैं कइसे करंव बता ते? कइसे करंव कथे या? कन्हो गांव में जातिस, कन्हो गली मोहल्ला में रेंगतिस, पूछ लेतिस एक आध झन नौकर मिलतिस कहिके, मिलतिस तहन लान देते दई। अरे त ओइला नइ कहितेस रे भोकवी, एके बेर में नौकर ओकर मिलतिस त एक आध झन लान लेतेस गा। हाँ, उही ला कहत हंव वो। त सुनत हस? काई? मैं गांव के काम से मैं जाए बर तो जात हंव। हाँ। गांव के काम ला निपटाए के बाद उही गांव में पता करहूं कि एक आध झन मोला नौकर ओकर मिल जातिस। ले ठीक हे, जल्दी जाहू अउ जल्दी आ जाहू। ले चल ठीक हे। हाँ। ते ना चंदा बेटी बर गरम गरम खाना बना के ओला खिला, तब तक मैं अपन काम ला कंप्लीट करके आत हंव। आई, ते चंदा बेटी बर कथस या, मैं जइसन नइ खांव, तइसन मोर बेटी ल खवाहूं। का बालूसाय, अच्छा। का रसगुल्ला, का जलेबी, अउ का कथे चम चम। तोला तो रंग रंग के खाए के अउ खवाए करे शौक होथे। काय करबो दई, रांधे ला त नइ आय, सीखत हन। अइसे कर। हाँ। ले चल ते ह जा, अब मोला ना समय होत हवे। तुंहर गाँव के धुर्रा माटी कस लागे वो, अमाया परैया छइहां मोला नीक लागे वो। तुंहर गाँव के धुर्रा माटी कस लागे वो, अमाया परैया छइहां मोला नीक लागे वो। नदिया के तीर गोरहा बछवा, नदिया के तीर गोरहा बछवा। मया के दीवानी लागे, परली पठारे, परली पठारे, नदिया के तीर। चल तो गा, आए बर तो गांव में आ गेंव। जेन पहिली मोर गांव वाला काम हे, गांव वाला काम ला निपटा लेथंव। ओकर बाद जेन हमर घर गौतरीन मैना केहे ना, एक आध झन नौकर ला घलो देख लेतेंव, खोज लेतेंव। चल तो पहिली गांवे के काम ला निपटाया जाए। चिहुके चिरैया जिहां, पंडा बिहनिया, सुगर सुआ बड़की, करमा ददरिया। चिहुके चिरैया जिहां, संझा बिहनिया, सुगर सुआ बड़की, करमा ददरिया। सरसों के तीर को, आवे रखिया। सरसों के तीर को, आवे रखिया। मया के दीवानी लागे, परली पठारे, परली पठारे, नदिया के तीर। चल गा, कतक दिन ले अइसे मांग मांग के खात रहूं, काकरो दुवारी में जाहूं, काकरो अंगना में जाहूं। अरे भैंसा सन जांगर ला धरे हे, मांग मांग के खात हे कहिके मोला ताना बोली सुने ला मिलही। तेकर से अच्छा जाथंव, काकरो में काम धाम करहूं, अपन जिंदगी ला बिताहूं भैया। कहाँ भैया, सुनत हस का गा? हाँ भैया। सुनत हस का? हाँ जी। भैया, मोला काम के जरूरत हे यार। हाँ। कहीं टूटे फूटे काम वाम मिल जातिस ना, तो काम वाम करतेंव, अपन जिंदगी के जीवन वो अपन करतेंव। तुंहर गांव में कोनो अइसे होही ना, तो भाई मोला थोरकिन बताबे, मैं गौरा चौरा तहाँ बैठे हवंव। ठीक है भैया। ले ठीक हे भाई, थोड़किन जल्दी बताबे मोला। चल तो, गांव के पंचायत के काम होगे। अभी दादर गांव में खोजत खोजत अतेक बेरा होगे, ये गांव में कोनो नौकर मोला मिलही कि नहीं मिलही? ए भैया, सुनत हस का गा? हाँ गा। ए गांव में एक आध झन नौकर ओकर मिल सकथे का भैया? या, अभी आय रहिस भैया मोर करा। आय रहिस हे? हाँ। का वो नौकर चाकर हरे? हाँ, नौकर लगहूँ अइसे कहत रहिस मोर करा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, त वो बस्ती डहन गौरा चौरा डहन किस हो। बस्ती डहन के गौरा चौरा मेरा। हाँ। अभी जाहूँ त ओकर से मुलाकात हो जाही मोला। हाँ। ले चल ठीक हे भैया, मैं अभी जाके पता करत हूँ। ठीक हे सर। गौरा चौरा कहिथे। अरे, ये देह तो दिखत हवे, लेकिन रहा एक बार पूछ के ही देखथों। ए बाबू, अरे बेटा। का मोला कहिथस सियान तैं? अरे तुहिला कहत हों बेटा, सुनत हस? हाँ। अरे ते गौरा चौरा मेर एके झन अइसन हालात, अइसन स्थिति में, अइसन पहनावा में ते का करत हस? सुनत हस का बाबा? हाँ। इंसान ला हालात ना कहाँ ले कहाँ ले जाथे, वो जान नहीं सके। उसी प्रकार से मोरो जिंदगी मोरो साथ मजाक करत हे, तेकरे कारण मैं करा बैठे हवं। अरे, अइसे का बात होगे? अरे, अइसन का तोला तकलीफ होगे कि ते अइसन स्थिति में घूमत हस? अरे, तोर आगू पीछू घर परिवार, गांव ठौर ठिकाना कहीं हे? नहीं सियान, मैं दुनिया में एक ही झन हूँ, मोरो कोनो नहीं हे, मैं अनाथ हूँ, अनाथ। ते अनाथ हस? हाँ। अरे ते अनाथ हस? सुनत हस? ते अपन आप ला अनाथ भर झन कहिबे। दुनिया में कुछ भी बोल ले, लेकिन अपन आप ला अनाथ मत समझबे। सुनत हस? मैं हा ए गांव में नौकर खोजत आय रहेंव। मैं तोला पूछथों, का ते खेत किसानी कर सकथस? सुनत हस सियान? हाँ। मोला तो खेती किसानी करे ला नइ आय, लेकिन अब लगथे वो सबो काम मोला आ जाही, जे काम मोला नइ आय। यानी कि ते कर लेबे ना? हाँ सियान। तो सुनत हस, मैं तोला एक बात बताऊं, मैं ना अतेक समय से नौकरी खोजत रहेंव। अरे मोला तो तोला देख के अइसे लागिस कि तोला एक बार पूछा जाए कि ते गांव के आसपास के होबे या फिर इही गांव के होबे, लेकिन ते कथस मैं अनाथ हूँ, मोर आगू पीछू कोनो नहीं। तइसे मत सोच। तोला मैं बताऊं, मोर नाम हे रजनीश बंजारे। अउ मैं बहुत बड़े के खेती खार करने वाला हरंव। अउ मोर घर में ना एक झन मोर पत्नी हे जेकर नाम हे मैना, एक झन मोर बेटा हे थोकिन कम दिमाग के लेड़गा कस हे, अउ एक झन मोर बेटी हे। अउ ते खेती किसानी अउ घर के काम ला करबे ना, त आज ले तोला मोर घर में नौकर नहीं, अपन बेटा बना के लेगहूँ, बेटा बना के, बसरते ते कभी अपन आप ला अनाथ झन कहिबे। ठीक हे सियान, अगर आप मन कहिथव मोर घर में बेटा बन के रहो कहिके, तो मोला ये शर्त मंजूर हे, लेकिन का? एक बात हे। का बात हे? जबकि आप मन मोला बेटा कहिके बुलात हो, तो का मैं आप मन ला बाबूजी कहिके बोल सकथों का? अरे, अरे, मैं पूछे के का बात हे? जब मैं तोला अपन बेटा कहि देंव, त ते मोला अपन बाबूजी बोल सकथस। ठीक हे बाबूजी, आज के बाद तोर सब घर के काम ह मोर जिम्मेदारी हे। वइसे एक बात, अरे ते खाना पीना खास के नहीं खास? नहीं बाबूजी, 7-8 दिन होगे, ना तो मैं खाना खाए हूँ, ना पानी पिए हूँ। अरे। भूख और प्यास में भारी तकलीफ में भुगतत हूँ। अरे बात ला मोला पहिली नहीं बताते, अतेक समय ले मैं तोर संग गोठियात हूँ। वइसे बाते बात में मैं एक चीज ला भूल गेंव, तोर का नाम हे? मोर नाम ला कहिथस बाबूजी? हाँ। मोर नाम तो, ये अभागा के नाम तो सूरज हे बाबूजी। अरे, अरे बेटा, अरे अपन आप ला कभू काकरो ले छोटे या काकरो ले बड़े मत समझ। दुनिया में सब एक समान हे। सबो ला कभू दुख मिलथे, कभू सुख मिलथे। सबला सहि के चले ला लागथे। सुनत हस? हाँ बाबूजी। अब मैं तो तोला कहिथों, ते मोला बाबूजी कथस ना, त चल अभी से हमर घर, अउ घर में जाके पेट भर तोला पहिली तो खाना खिलाहूँ, अउ खाना के बाद हमर गांव ला, हमर खेत ला, हमर घर ला, द्वार ला, सब चीज ला तोला देखाहूँ, घुमाहूँ। चल। ते पहिली हमर घर चल। ठीक हे बाबूजी। चल। तोर बिना रे, तोर बिना रे, तोर बिना रे, तोर बिना रे, माटी होगे तोर, माटी होगे तोर, एहो जीना रे, तोर बिना रे, तोर बिना रे, तोर बिना रे, तोर बिना रे। सूरज। हाँ बाबूजी। ए देखत हस ना, इही हरे हमर घर। ते ई करा रुक, मैं ना गौतनीन ला, यानी कि तोर मालकिन ला चिल्लात हंव। ठीक हे बाबूजी, मैं भी खड़े हवंव। हाँ, मैना, ए मैना। आई, आगे या? अरे, आज कइसन वहाँ फट ले मोर आवाज ला सुन के आगिस रे? का करूँ या? रात दिन कतक बखानहूँ, अपन के आदमी ला बखानना अच्छा बात नइ होय किहिस हमर बड़े दाई हा। तेकर सेती मया के मारे आज मोहाटी म बइठे बइठे तोला देखत रेहेंव या। मोला देखत रहे, धुन अउ कोनो ल देखत रहे? नहीं या, मैं तोला देखत रेहेंव जोड़ी। अउ सुन तो। का होगे? अउ नौकर कहे रेहेंव ते कहाँ हे दई? अरे लाने हंव। कहाँ हे ता? ये थैली में हे, निकाल। ले। कहीं टिकिया बिस्कुट हे या, ओतका बड़ मइनसे वहाँ खीसा म भरा जाही। अरे तोला पूछथों, देख नइ सकस अगल बगल ला, खड़े होही ओतेक बड़ आदमी। एकरे सेती कथंव, उही ला मोहाटी म खड़े के नइ कथे टेड़गा, नइ बखानो कथे, तभे ला बखाने ल हो जाथे, ले तो। जा ओला पानी दे। हाँ। ए बेटा, पानी। पाँव परत हंव दाई। खुशी रह। अउ सुनत हस या? का होगे? ए लइका के का नाम हे वो? ए लइका के नाम ना सूरज हे या, सूरज। सूरज हे? अउ कोन गाँव एकर गाँव हे? एकर माता पिता, एकर परिवार मन कहाँ रथे या? अरे उही बात ला तो तोला बताहूँ कहिके सोचत रहेंव। का बात ला? सुनत हस? हाँ। मैं गे बरे बगल गाँव में गेंव ना। दादर तो गे रहे या? हाँ। हाँ। उहाँ, हाँ, गौरा चौरा करा अकेल्ला खड़े रहिसे। अकेल्ला खड़े रहिसे? हाँ, त मैं पूछेंव, तोर घर कहाँ हे, तोर दुवार कहाँ हे, तोर दई ददा कोन हे, कहाँ रथस? कथे, मोर ए दुनिया में कोनो नइ हे, मैं अनाथ हंव, अनाथ। अनाथ हंव कथे? हाँ। हाय दाई। त मैं का बोलेंव जानथस? हाँ। अरे, ते अपन आप ला अनाथ झन बोल, ते मोर घर में चल, आज से ते मोर घर के काम ला तो करबे, लेकिन काम से बड़े मोर बेटा बरोबर तोला मैं मोर घर में राखहूँ। सुनत हस या? हाँ। हमर घर बोलो जब अइस ना, नान के रिहिस, नान के ला बड़े जान होगे या। सही कहत हस वो। ओला हमन माता पिता के कभी कमी होन नइ देहन या। हाँ। ओ अनाथ कभू झन कहि, ओकर माँ बाप तो हमन हवन या। अरे, इही पाय के तो मैं ओला अपन बेटा समान मान के ए घर म लाने हंव कि आज ले ए खेत खार से लेके घर दुवार ला सब ला बोलो ए हमर बेटी ए सबो कोई मिले के दे। बने करिस या। वइसे बोलो टूरा कहाँ हे? बोलो कहाँ हे? बोलो बइठे होही कन्हो करा जाके। रात दिन ओकर मोहाटी, ओकर मोहाटी जवई, ओ दुकान, ओ पान ठेला में बइठे रथे। रात दिन बीड़ी पिए सीख गे टूरा हा। बीड़ी पीथे? त कइसे? आज ले ओला कोन सिखोय हे ना? उही ला बतावन दे। ते ओला बुला तो भाई। अरे ए बोलो, कहाँ हस रे? तुँहर चूल्हा में बइठे हों। अरे गड़ौना, तोर ददा बलात हात रे। सुनत हस बेटा? काय दाई? तोर ददा हा तोर बर रे। हाँ? वाह, जोड़ी लाहे रे। जा, तोर ददा बलात हे। जा, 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 जा। दादा। काय रे? मोर बर जोड़ी लाय हस गो? जोड़ी त लाने हंव। जा न देखबे रे, मोहाटी म हवे। ते कइसे करथस रे खसवाहा कुकुर कस? महाराज संग संघरे रहेंव गो। कोन महाराज संग रे? वो सारा बोंग वाला संग, ते दिन ले अब्बड़ खजुवात। हत तेरे चुरा। तोर बर जोड़ी लाने हंव, जा देखबे मोहाटी म, बिचारा तोला अब्बड़ बेर के अगोरत हे। ओ खसवाहा हो गे, तइसने मोरो म हो जाही का गो? अरे नइ होय ना रे, डेटॉल साबुन में नहाबे। तोरे। तोला बार बार कथों, तभो ला तोला समझ नइ आय। काय दादा? घर में त नइ रहस, ते नइ रहस। हैं? एती ओती खाली घूमत रथस। मोर जोड़ी ल देखहूँ कथों गो। हाँ, तोर जोड़ी ल देख, तोर जोड़ी ल। हाँ, वो बेचारा अब्बड़ बेर के तोला खोजत हे। हाँ, जा, सोनू बलात होही, जा। या। अरे जोड़ी लाने हों, जोड़ी, घोड़ी नी लाने हों। मार चढ़ात हस, भाग तो जही रे। मैं जोड़ी एक मन माने चुमत रहूं। ते हा मरबे त मरबे रे गड़ौना। ओ बपरा लइका तीन-चार दिन होगे खाए नहीं कथे, संग में तहूं मार डरबे रे। अरे जोड़ी के मतलब अइसे बेटा, तोर संग में कमइया ला हे गा। कइसे करथस बइहा भूत हमन बरोबर रे? देते ते ओला नावन नहीं देतेस या। काला? जुन्ना थाल दे हस। अरे तोर बर देवारी तिहार बर नवा कपड़ा ले हंव ना। घुनघुटही नहीं तो। घुनघुटहा नहीं तो। हम जुन्ना ठक पहिरइया न दादा। अरे ओ बेचारा हा ओतेक धुरिया ले तोर संग में खेत खार के काम ला करे बर आए हे, घर दुवार ला देखे बर आए हे। मतलब मोर पेट रोजी ल ते मारत हस। तोर पेट रोजी ल? पीठ ला मारथस ते मारथस। या जांग ला घलोक मारत हस। या। अरे वइसने नी कहों रे, अतेक कन खेत हे खार हे, अकेल्ला हो जाथस कमाए बर, हफर घजर हो जाथे, तेकर सेती तोर संगवारी लाने हों, आधा ते कमाबे, आधा वो कमाही। मैं समझ गेंव तोर भावना ला। का रे? तोर नियत खराब हे दाई का। कइसे? ना दाई। कइसे रे? मोला नी कमा सके कहिके दूसरा नाव का लाए वो। वइसे बात नी होय बेटा। मोर हिसाब कर दो। कइसे गोठियाथस गा? सुनत हस बोलो। तोर कमई ला देखथंव बेटा, ते हफर गजर हो जाथस गा। एती भेजथंव त ओती नी जा सकस, ओती भेजथंव त ओती नी जा सकस बेटा। त तोर बर मया लागथे गा। संग में दुनों भाई कमाहू, जल्दी जल्दी बुता हो जाही कहे। ओकरे सेती नवा नौकर लगा के लाए हन बेटा। मोर पेट रोजी ल तो नी मारहू ना दाई? नहीं मारन बोलो। ले ठीक हे दाई। सुनत हस? हाँ। ओ लइका ह कपड़ा लत्ता नी पहिरे हे गा। हाँ, त एला दे दूं वो? वइसन नहीं कहों गा। ओला काबर देबे रे? ओ अलमारी में तोर नवा कपड़ा लेके राखेंव ना बेटा। वाह हे, लेगिंस अउ हे टी शर्ट। नहीं गा, तोर बर दूल्हा बाबू वाला कपड़ा लेव ना। अभी देवारी में गा। जींस अउ हे। हाँ। शर्ट। उही ला ओ लइका ल दे देबे, पहिरही कथों गा। मैं नहीं दों। दे देबे बेटा। मैं नहीं दों। दे देबे गा। अरे दे देबे ना रे, अभी मैं रायपुर जाहूँ ना, त तोर बर ओती ले एक जोड़ी नहीं, दू जोड़ी नवा लेके ओ तेरे, तोर ददा ना एक जोड़ी नहीं, दू जोड़ी का। ते जइसने कपड़ा कबे तइसने तोर बर कपड़ा मंगाहूँ बेटा। हाँ, हम एके शर्त म देबो वो। कइसे? हमर बर हम कबो तइसने वाला लाए। हाँ बेटा, ते जइसने कबे तइसने तोर बर मंगाहूँ गा। कइसन कपड़ा पहिनबे ते हा? हमर अब्बड़ दिन के सपना हे दाई। का सपना हे रे? तुंहर पहारो में जीते जियत पहिर लेतेन कथों वो। आई त का तोर सपना हे तेला बता न बेटा, मैं पूरा करहूँ रे। तोर ददा ने चीज मैं लाहूँ तोर बर, हाँ। काय मंगाबे रे? रात। का उसने वाला रे? आई, नाइटी ल कथस रे। हाँ। त ओला ते कइसे करबे गड़ौना? हम पहिरबो, मस्त लागथे। ते पहिरबे? ते नाइटी पहिने हस रे? बेटा, ओ नाइटी ला हमर असन माई लोगिन मन पहिनथे गा, तुंहर असन बाबू पीला मन नहीं पहिरे। अच्छा लागथे दाई, ते का जानबे? कइसे? एकदम, एकदम हवा आथे। एकदम हवा आथे? कोन ला पहिनत देखे ते अभी तक होगे रे? एक दिन ते तीजा गेस वो। गेत रहेंव गा। तोर ममा, मोर ममा आए रिहिस ता। हाँ। त ददा पहिरे रिहिस वो। मोला कतका बेर देखे? रात के सुते के बेर। तोला ना खड़ा होते। ये दे अइसे होगे बोलो। हाँ। मैं रथंव तो नहीं पिए। अउ मैं जइसने मइके गे हंव ना, मौका पागे पिए के। अरे ओ सरुखा के सुध में ना, धोखा, नाइटी ल पहिन डरिस। धोखा में कहाथे दादा। सुनत हस? हाँ, हाँ। अरे वो हा एक हफ्ता होगे बेचारा खाना वाना नहीं खाए। ते काम कर बेटा, सुन। अब दाई, एक ठो बात बताओ वो। का बात हे बेटा? वो दादा हे ना वो। हाँ। एक दिन चैटिंग करत रहिस वो। चैटिंग करत रहिस? हाँ। एकरे सेती मैं कथंव। अरे काकरो बाहिर बाहिर जाथे कहिके। अरे काकरो नहीं बच्चा भगवान। मैं नहीं रहंव, मैं अभी जाहूँ मइके, मैं नहीं रहंव। अरे सुन तो ले का कहाथे तेला। अरे तोरे संग गोठियाहूँ तेला कहाथे टूरा ह। हम नहीं जानबो। काकर संग चैटिंग करत रहिस, बता त रे। सब ला जानथन। कोन हरे तेला बता। ते तीजा गे रहेस ना दाई। हाँ। त वहाँ कंबल ला ओढ़े रहे अउ टुरुफुसु टुरुफुसु गोठियात रहिस, ओकर बाद अरे। सुन ना वो, मैं झांक के देखे हूँ, ऐसे पोंडा कोत ले वो चिराए तिथि हाँ। त वहाँ चैटिंग करत रहे अउ मैं काय लिखाए रहे वो? काकर नाम लिखाए रहे? मैना। अब ले सुन। अरे। अउ ये ददक में काय लिखाए रहिस हे? हाँ। एकर में लिखाए रहिस या, हाँ, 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 मैना लिखाए रहिस हे। त मैना काकर नाम हे रे? हैं? काकर नाम हे मैना? हम का जानबो बाबा, काकर नाम हे तेला? त मोर का नाम हे रे? मोर का नाम हे? हम का जानबो, ते जानबे। मैना त मोरे नाम हे रे। तिही हरस वो। गड़ौना, तीजा पोरा गे रहे हंव। हाँ। त मोर लोग लइका मन बने बने रहे कहिके मुक्का उपास रहे हंव रे, मुक्का उपास, जेमे बोले नहीं। त मैं ह घर के काम बुता ल बनाए बर ना, एकर संग चैटिंग में गोठियात रहे हंव रे। रोगही नहीं तो, उला दूसरा दिन नहीं गोठियाते, पूरा तंग भंग कर दिस गा उपास ल ए हा। एकर मन नहीं मानत, मरत रहिस गोठियाए बर। अरे त मोर, ते ह सुतथस। हाँ। त का देखत रथस रे, ददा ह का करत हे, का नहीं करत हे? मैं पोंडा कोत ले देखथों, ददा का बने करथस बेटा, शाबाश। अइसने ईमानदार आदमी होना चाहिए। दादा, यहू एक दिन करत रहिस हे। का? हाँ। अब ले बता तो। हमर रंधनी खोली कोत ले झांक के देखेन, वो खिड़की अरे गड़ौना, मैं काकर संग गोठियाव रे? वाह, ये लिखा रहिस वो। काय? एल.के. साहू। ए का लेखराम साहू ए का रे? नहीं जानो भाई। ये कोन एल.के. साहू हे? हम नहीं जानन बाबा, काकरो लाई। कोन हे? एल.के. साहू, देख तो टूरा कहत कोन हे वो एल.के. साहू, तेला बता। ते नहीं जानबे वो, मैं कैसे जानहूँ? वो पिकअप वाला वो हे, पिकअप कथों नाल वाला टूरा त नहीं हरे? हो सकथे, डाउटफुल। कोनो दिन देखेस का रे गोठियात मोठियात? गोठियात तो नहीं देखेन बाबा, हम काकरो हे ल नहीं बोलन, बशर्ते अतके जानथन। त अतका का बतात हे? एती आ तो। ए गड़ौना हमन ला लड़वा के मार डरही, ते लइका ल धर के जा अउ कपड़ा पहिना के लाबे, तहन मैं तुमन ला खेत भेजहूँ। हाँ, मैं जात। जा। हाँ। काय वो? अरे ते अउ तोर लइका, भगवान जाने तोला तोर दाई का खा खोइस, अउ ए टूरा ल ते का खा खोइस। हमर दाई हमला पार्ले जी खा खोए। पार्ले जी खावइस। सरी करम ला कर डरे रे। ओ पार्ले जी में कैसे छपे रथे लड़की? हाँ, ते हे ना? हाँ, देख। सुनत हस? काय? बेचारा अतेक बेर हो गे हे, खाना पीना ले नहीं खाए हे। हाँ या। एक काम करतेस। कैसे? अभी ना जैसे ओमन कपड़ा पपड़ा पहिन के आही। हाँ। ओमन ला ते खेत भेज देतेस, खेत खार ला देखा देतिस। ले ना या, आन दे तहन मैं भेजहूँ दई। अउ उही तहन ले ना, घर में ते गरम गरम खाना बना के ओकर मन बर खेत में लेग देतेस, खेत में खातिस। हव या। अउ एक ठन बात अउ रहिसे। का बात हे या? मोला काम से कन गरियाबंद जाए बर रहिसे। गरियाबंद जाबे? हव। अई का काम हे या? अरे 10 ठन काम हे, अब हर एक काम ला थोड़ी ना बताओं। अरे एका ठक काम ला बताते, त महूँ जानतेंव, त भेजतेंव तोला। सुनत हस? काय? हमर गांव में स्वास्थ्य केंद्र नइ दिखिस हे। स्वास्थ्य केंद्र? काला कथे या स्वास्थ्य केंद्र? अरे सरकारी हॉस्पिटल, स्वास्थ्य केंद्र। हमर गांव सरकारी हॉस्पिटल खोलही। तब नाचे का बात हे रे? तहन हमन मौसी दोनों रोज जाबो ना या? रोज के डिलीवरी हो। या, बइहा हे। मैं हा आंगनबाड़ी कार्यकर्ता मैडम बनहूँ, हमन महिला समूह चलाबो, त हमन रोज जाबो। नया मौसी। तोला तो कहीं बने बर बहुत शौक हे, बहुत साध हे। त कैसे? हम कोनो मैडम से कम लगथन? बता दाई, बने दिखथव नया? अरे, त बात कैसे हे जानत हस? हाँ। बनही तभे तो ते ह बनबे। अई, त ओकरे काम बर जात हस? अरे, वो काम ले, जा, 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 जा। जा ना वो, जल्दी आबे। तोर खेदेच के विचार हे, तैसे लागत हे। नहीं खेदंव या। धुन रख दे रेहेस कोनो दूसर आरा परोस में। काबर रखूं तोर रहत ले वो? मैं तोर रहत ले काबर रखूं? इहाँ तोर रखे के मारे मोर कनिहा ढीला पर गे, करधना बोज के परत हे। त कतेक फूल जबे? एको कनिक मोटाते बने लागतिस कथे। अरे मोला जाना बहुत जरूरी हो जात हे वो। कैसे करो तेला बता, नहीं त अब्बड़ घुघवा कस मुंह ला फुलोथस। नहीं, मैं हा खटखटही ट्रैक्टर आंव, आ मोर ऊपर बैठ, मी लेगहूं तोर घर। कैसे करंव कथे? बस स्टेशन में जाती, बस में बैठती, अउ जाती, त कैसे करंव बता का मोला? अरे त एके ठन काम नहीं हे, 10-10, 15 ठन काम हे। त तोला के दिन लाग जही या? उहीच बात ला कहूं कहत हंव। मैं एक आध दू दिन बर नइ जात हूँ। त के दिन बर जाबे? अरे, महीना डेढ़ महीना हो जाही। महीना डेढ़ महीना? हाँ। मतलब 3 महीना? एक डेढ़ महीना रे। एक डेढ़ महीना? हाँ। सुनत हस या? हाँ। ते सरकारी काम बर जात हस? हाँ। त मैं तोला अइसे कथंव, एक डेढ़ महीना म तोर काम नइ होही ना। हाँ। त बने 3-4 महीना रह जाबे। अउ इही डहर चल ना। अउ 3-4 महीना म तोर काम नइ होही ना, बने 6, 7, 8 महीना रह जाबे। अच्छा। अउ अतको दिन में तोर काम बूता नइ होही ना राजा, त बने साल भर रह जाबे। अउ साल भर में तोर बूता नइ होही, चल जा, जिंदगी भर रह जाबे ऊंचे। अरे त का मोरे सतिन जात हों, गांव के काम ला लेके जात हों। जवइया आदमी ए करा खड़े रहतिस वो, कतका बेर जातिस मौसी, परोसी गम नइ पातिस। त कोतवाल बने हांका पारत हे, रायपुर जाहूं, रायपुर जाहूं, रायपुर जाहूं। मैं तोर चाल ला जान डरेंव। तोर खेदेच के विचार हे, तोर खेदेच के विचार हे, अउ वो नाल वाला टूरा संग ते भागबे। भाग। कइसे भागबो? काय कहे, काय कहे तभी? कइसे भागबो? अब्बड़ मारथस, फेर मैं बता देत हंव, ए दरी गोसइया वोसइया नइ गुनहूं, महूं पीट दूहूं। या, चार समाज में मोर बेइज्जती ला करबे? मैं उसने थोड़ी ना केहेंव या, पीठ में बइठार के लेग जाहूं केहेंव। अच्छा, अरे नइ लागे रे, बड़े बड़े गाड़ी हमर मन कर। दहेज में दे नइ सकिस तोर दाई ददा। हाँ, फेर मोर दाई ददा ल कहा देख ले, हैं? सरी चीज ल मैं मइके ल पहिन के आए हंव, सरी सोना चांदी मोर मइके के, का बतांव बहिनी, ए दे तीजा पोरा गे हंव, लाने बर गिस, बासी ल खाए, फरहार करेंव, टप ले पहुंच गे, 4 नइ बजिस मौसी, हैं? मोर भाई टूरा ये पहिने रहय कुर्ता, कइसे कथे, बने दिखथे रे, मोला देबे का गोलू कही। मया के मारे लेग जा जीजा कहि दिस हे, हैं? ए फुल पैंट पहिने त मोर मौसी के बेटा के बहिनी, ए जूता पहिने त मोर भाई के बहिनी, का बतांव, ये घड़ी घलोक मोर भाई के, अउ का दुख ला गोठियांव, ओ भीतरी में पहिने। मोला भिखारी खानदान के बना दे, तइसे लागथे। मैं तोला का भिखारी बनाहूं या? ते त औघड़दानी परिवार के हस। ये सब हा तोर भाई मन के दे। त कइसे? तोला त ना रायपुर ले आए के बाद बताहूं। अउ सुन ना। काय? रायपुर जात हस त मोर बर लाबे। काय लाहूं तोर? उही लाबे ना या, अब्बड़ दिन होगे खाए नइ हंव। काला उहिला? आई उहिला कथों ता। अच्छा, उहिला कथस। आई भाग का लाडू या। आजकल बाजार में नइ मिले वो, रायपुर में वहाँ पैकेट पैकेट मिलथे। त उहिला लाबे कथों या। सुनत हस, एक ठन रखे रहेंव। काला वो? अब भक्का लाडू ल वो। हाँ। ये अभी गे रहेंव ना, आंगनबाड़ी में दे रहिस मैडम ह। ती खा डरे होबे। अरे नइ खाय हों, तोर बर बचा के लाने हों। मोर बर बचा के लाने? गाड़ी मैं आंगनबाड़ी के ला नइ खांव दादा, मैं रायपुर के खाहूं। सुनत हस? हाँ। ले चल, मोला शहर जाए में बहुत देरी होथे। अउ एक ठन बात जात जात तोला बताना चाहूँ। का जानत हस? मैं जाए बर तो जात हूँ। हाँ। लेकिन ते तो जानत हस, चंदा बेटी, नानचन ले शहर में पढ़े, गांव के रीति रिवाज। काहीच ला नइ जाने वो। उहीच बात हे ना। हाँ। त मैं जाए बर तो जात हूँ, लेकिन मोर गैर हाजिरी में चंदा बेटी घर से नहीं निकलना चाहिए। ये दाई, मोर रहत ले तोला का टेंशन वो? ते बिंदास होके जा, अउ बिंदास होके घूमबे। ये डोकरी जवान होगे तइसे लागथे। नहीं आ, बतात हंव। उहीच बात ला मैं तोला बतात हंव। हाँ। एक आध कन भी मैं कहूँ शिकायत सुनेंव, त फेर सोच लेबे तोर का हालत करहूँ तेला। मोर रहत ले तोला का संसो फिकर हे या? अच्छा। उही चीज के तो मोला ज्यादा डर रथे। का चीज के वो? अरे ते हवस तेकरे सतीन। नइ लागे, मैं भीतरी में रहूँ ना या, लइका घलोक भीतरी में रही। अच्छा। ता? सुनत हस? हाँ। ले चल, मैं चलत हूँ। के घांव होगे वो चलत हूँ, चलत हूँ कहत? एकर गोठ ला गनते रहे करो। ए पिचर रे, मैं थक जात हूँ एकर चलत हूँ, चलत हूँ मारे। आई जा ना, तोला धरे हंव, चल जा। तोर खेदेच के मन हे ना, जात हूँ। 1 महीना, 2 महीना नहीं, 4 महीना बाद आहूँ। जा, जा, जा। बही हंस दे ना वो, फूल सी मुचले मुस्का के। बही हंस दे ना वो, फूल सी मुचले मुस्का के। बही हंस दे ना वो, फूल सी मुचले मुस्का के। कबरी साथ। बही हंस दे ना वो, फूल सी उछले मुस्का के। रानी हंस दे ना वो, फूल सी उछले मुस्का के। चल ना दई, लइका मन ला सरी बेरा खेत ला भेज देहंव, घाम ला देखथन मान ला लिया जही दई मोर लइका मन, चल बासी अमरा ल जावंव। माँ, ए माँ। अई का या? कहाँ जात हस माँ? ते मोला कथस या? हाँ। ए दे बेटी, तोर बोलो भैया मन ला खेत भेज देहंव या। बोलो भाई ला? हाँ, ओकर मन बर मैं बासी अमरा ल जात हंव बेटी। बासी अमरा ल जात हस? हाँ। ए माँ। का ए? एक बात कहूँ? का बात ए? बोलो। हाँ। ई बासी ला बोलो भाई बर अमरा ल जात हस? हाँ। ई बासी ला मोला दे, मैं अमरा दूहूँ त काय होही माँ? ते अमरा ल जाबे? हाँ। हाय दाई। ते शहर के रहइया, हाँ? न तो गांव के गली खोर ला जानस, न खेत खार ला जानस। तोला कोनो खेत भेजहूं? तोर बाबूजी जानही त मोला पैरा कस पीट डारही। नइ जाने वो। ए माँ, काय? मोला घर में बोर लागत हे वो। बोर लागथे त बोरिंग में जा ना या। उसने नइ होय वो। त कइसे? असकट लागत हे मोला। असकट लागत हे? हाँ। त ते खेत जाबे? हाँ माँ। खेत ला देख डारे हस? हाँ। जाबे तो? सही हूँ। भेजे बर भेजत हंव, फेर मोला डर लागत दई। काबर डरात हस वो? तोर बाबूजी अब्बड़ मारथे। ए माँ, बाबूजी के आत ले आ जाहूँ नी माँ। आ जाबे? हाँ। पक्का? पक्का। ये ले धर बासी। हाँ। अउ सुनत हस? काय माँ? ओ ऊपर खार के खेत ला देखेस ना? हाँ। तोर बोलो भैया मन उही खार में गे हे। उही खार में गे हे? अउ तोला डर लागही ना बेटी। हाँ माँ। त बोलो भैया के आरो ले लेबे। सही माँ। ले जा। ले जात हूँ। अउ सुनत हस? हाँ माँ। ते अपन रद्दा में आबे, अउ अपन रद्दा में जाबे बेटी। हाँ माँ। अउ तोर बाबूजी के आए के पहिली ते घर आ जाबे बेटी। हाँ माँ। ले जा। ले जात हूँ। कते जंगल कते झाड़ी गा, अगा अगा भैया, कते मेरे डेरा टेड़त हंव गा, कते मेरे बासी ला उतारंव ना। कते जंगल, कते झाड़ी, कते बन मा गा, अगा भैया हो, कते मेरे डेरा ला टेड़त हस गा, कते मेरे बासी ला उतारंव ना। देखो, टूरा कोनो करा बइठे होही। घुंघी उइला धरे भुला गे होही। कति करा होही, अउ कतका दुरिहा जाथों, अउ जा देखथों। 10 सालों बाद मैं आज जेल से रिहा हूँ। अरे मुझसे जलने वालों, तुम लोग हमेशा ऐसे ही जलते रहना, क्योंकि कैलेंडर बदलते रहता है, लेकिन रंगा नहीं रे। इस पूरे इलाके में सिर्फ और सिर्फ इस रंगा का ही सिक्का चलता है। अभी अभी सुर्खियों से पता चला है कि इस इलाके में उत्सव मनाने की तैयारी चल रही है। लगता है लोगों के दिलों से इस रंगा का खौफ मिट चुका है। अभी इस इलाके में जाकर मुझे अपना दहशत फैलाना होगा। अभी इस जंगल की ओर से होते हुए मैं गांव की ओर जाता हूं। रस्ता में कोन खड़े हे कथों? सुनसान जगह दिखत हे। अरे तो मुंह कान ला बांधे, अजीब ढंग के दिखत हे। कोन हे कथों? इधर तो कोई नहीं दिखत हे। अरे, ये सुनसान जंगल में ये अकेली लड़की क्या कर रही है? चलो जरा इसके नजदीक जाकर देखता हूँ। अरे वाह, ये साला लड़की नहीं रे, ये तो तितली है रे, तितली। अरे दिल लगाओगे तो दिल जलेगा और हाथ लगाओगे तो हाथ जलेगा। जर जाबे, भुंजा के मर जाबे, नहीं बाँच। ये का करत हे ये जगह? ए लड़की! ए! तू अकेली जंगल में क्या कर रही रे? का करे? मैं तो जंगल में घूमत हूँ। ते काय करत हस? अउ ते मोर रस्ता ला काबर छेके हस? मैं इस जंगल में तुम जैसे लड़कियों का शिकार करने के लिए आती हूँ रे। रखवा रे बेटा। ते मोर रस्ता ले, हटे। मोर रस्ता ले घुस दे। मोला ओ पार जाना हे। अरे लड़की, तू जिसको बुलाना है बुला ले, आज तो मैं तेरा मुंह दिखाने के काबिल नहीं छोड़ूंगा रे। का बोलत हस ते? अगर मोर बाबूजी ला पता चलही ना, तोला मार के फेंक दिही फेर। अच्छा? हाँ। तेरा बाबूजी कोई तोपचंद है क्या रे? तोपचंद? ये गांव के गौंटिया हरे मोर बाबूजी। अच्छा? हाँ। तेरे बाबू इस गांव का गौंटिया है? हाँ। तो वो क्या कर लेगा? क्या कर लेगा? ओकर नाम नहीं सुने हस करी? तोला बोकरा पूजे असन पूज दिही रे बेटा खल्लारी में। अच्छा, तो चलो ठीक है। मोर बाप के नाम नहीं सुने हस का? मोर बाप के नाम रजनीश बंजारे हरे। अच्छा, तू वही रजनीश बंजारे की लड़की है जिसने मुझे 10 सालों के लिए जेल भेजा था। आज अच्छा मौका मिला है उस रजनीश बंजारे से बदला लेने का। ते मोर रस्ता ले घुंचबे नहीं? के घांव बोलहूं तोला? आज मैं तेरे को कहीं मुंह दिखाने के काबिल नहीं छोड़ूंगा रे। अबे साला! अरे कमीना कुत्ता कहीं। अबे! ए! ओए! तू कोन है बे जो साला कबाब में हड्डी बन? अरे मैं कबाब में हड्डी नहीं बेटा, एक लाचार के ना सहयोग करे खातिर आए हूं मैं। बेटा, अभी भी मौका है, उस लड़की को तुम मेरे हवाले कर दे। साला कितना टाइम से आया, बहुत बक बक कर रहा है ना। ऐसे भाई। अच्छा, तू मेरे साइड है? ठीक, ठीक, वेरी गुड। कुत्ता साला। अरे यार, हिंदी में बोलो ना रे भाई, मेरे को छत्तीसगढ़ी समझ में नहीं आती। हिंदी में बोलूं? हाँ। तुम क्या करती है रे साला कुत्ता? बेटा, मेरा नाम रंगा है। हाँ। मैं इस इलाके का मशहूर गुंडा हूँ। हाँ, ए ह पूरा ए इलाका के मशहूर गुंडा है। एकर नाम है नंगा। अबे तू क्या बोल रहा है रे? कुत्ता साला मुसवा मुंह के, मारेंगे। अच्छा, तू मेरे को मतलब बोलो, मेरा फ्रेंड बनना चाहता था? हाँ, हाँ, फ्रेंड। Very good. Girlfriend. अबे गर्लफ्रेंड, तू क्या गर्लफ्रेंड बनेगा बे? साले एक लड़का को मैं गर्लफ्रेंड बनाऊंगा रे? समझथे, समझथे। हिंदी इंग्लिश ला समझथे बेटा। अंग्रेज के औलाद ए हा। ए हेलो, इधर आ। का बे मुसवा मुंह के? अरे यार, जो बोल रहा हूँ उसको सुन। नी समझे, छत्तीसगढ़ी नी समझे। तू उस लड़के के पास जा। हाँ, हाँ, हाँ। और उसको बोल, उस लड़की को रंगा के हवाले कर दे। अच्छा। फिर मैं उसको छोड़ दूंगा, ठीक है? मोला छत्तीसगढ़ी म आथे सारा बेटा। अरे जो भी भाषा में आता है तुम उसको जाकर बोलो, ठीक है? हाँ, हाँ। तो फिर जाओ। इतना मारूंगा, चेचरा निकाल दूंगा साला मुसवा मुंह के। अच्छा, उसको बोल रहे हो। मुरसेट असन मुरसेट दूंगा। वेरी गुड, शाबाश। जाओ उसको आप बोल कर पहले। हाँ, हाँ। इतना मारूंगा, इतना मारेंगे, इतना मारेंगे। इतना मारूंगा, इतना मारूंगा साला को। कैसे मारूंगा? मैं जानता हूँ, इसको मेरे को दो, मैं मार के बताऊं क्या तेरे को? तेकर सेती ते बाँच गेस, इतना मारूंगा सारा बेटा। कैसा मारता है, मैं बताऊं तेरे को? हाँ, मारना नहीं आता, उसको मारेंगे, उसको, उसको। हाँ, तो फिर जाओ ना, जो चीज बोला हूँ। अरे, मारता हूँ, तोर सन हिंदी सिखात ना। नहीं, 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 पहले तुम जाओ। कैसे जी? काय जी? का होगे? बढ़िया झाड़ू। वाह। ते ओकर साइड में हस कि मोर साइड में हस? ये ओला धमकात रहेंव, सारा नहीं समझे छत्तीसगढ़ी। अरे ओला लान इतना मारबो साले ना तो ओकर याद आ जाही ओला। ये ओला वाकू अभी देखबे। ऐ, ते काबर ओला गाली बकबे? अभी गारी देते हो, नहीं सुने इसका? इतना गारी दे, इतना गारी दे, कहीं नहीं हो इसका अंदर खा। ते मार, मैं बंदूक में गोली भरत हंव, अरे एकर पीछू को मारबो सारा। हाँ, हो गए, हो गए। बात कर लिए तू? हाँ, तुम भिड़ोगे ना। क्या बोल रहा है वो? तो मैं मारूंगी। क्या बोल रहा है, बोल रहा हूँ मैं। एला मोला दे, एला मोला में दे। ओला सटासट दूहूं एती ले। तू पहले बता, वो क्या बोला? ओ। कैसे? खड़ा हो। मोला मत मारना बाप। क्या बोला? उस लड़की को मेरे हवाले कर रहा है कि नहीं कर रहा है? हाँ, हाँ, तोर सन जयमाला शादी करवाहूँ कहत रहिस। अरे यार, क्या बोल रहा है? हिंदी में बोलो ना। कितने बार बोलूं तेरे को मैं, हाँ? लवर स्टोरिंग करवाऊंगी बोली। उसको लव मैरिज बोलते हैं रे पागल। हाँ, हाँ, हाँ। वैसी, वैसी। तेरे से बकवास करने से कोई मतलब नहीं। हाँ, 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 जा, जा। ओए। अरे वो बिहारी बाबू, अरे तोला लड़ना हे, तोला छेड़ना हे तो मोर से छेड़खानी कर, मोर से लड़ाई कर। अरे बीच रस्ता म एक अकेली लड़की ल देख के ओकर से अत्याचार करथस, ये तोला शोभा नहीं दे बाबू। तो ठीक है ना? अरे तोर में अगर असलियत मर्दांगनी हे ना, तो मोर से लड़ाई करके देख, मोर से पंगा ले करके देख। अच्छा? इतना ठीक है ना? मारूंगा साला घुरघुरा नहीं तो। पहले तेरे को निपटाता हूँ, फिर उस लड़की से निपटूंगा। साला समझ आ ठीक है, तो फिर आ जा। मोर दीदी। अरे चल फिर हो जाए। अरे देख लेथन काकर में कतका हे दम। तो ठीक है ना, फिर मैदान में आ जा। चल फिर हो जाए एक एक। चल फिर हो जाए। चल हो जाए। चल हो जाए। बेटा, अभी भी मौका है, तू यहाँ से भाग जा। समझ में आया कुछ? मोला कहिथस भाग जा कहिके। अरे छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया बेटा हरों, चटनी बासी खा के जियइया हरों मैं। अरे अतका आसानी से हार नहीं मानों मैं। अच्छा, मतलब तू अपने जान से हाथ धोना चाहता है ना? हाँ, मोला मंजूर है। अबे तू साइड में खड़ा हो, क्या बोल रहा है इतना? साइड में खड़ा हो। समझ नहीं आता। अरे दम है तो एक बार अउ आजमा के देख ले। चलो ठीक है, तो फिर एक बार और आ जा। चल आ जा। तुमन काबर हांसथो या? साला हाइब्रिड हे, तेकर सेती इसने निकल जाथे कभू कभू। हाय, एला काबर छोड़त हंव दादा? देखे बे, ए भैया, एती आ, एती आ। का हो गे? जेती जात हंव, तेती इज्जत ह बढ़त हे। देखा था? बने लागत तहू ला। देख डारे हंव भाई, तोर हाइब्रिड के कमाल ला। हाय, हाइब्रिड के। काली जाहूं बाई ला कहूं, "ददा, ये हाइब्रिड ला नहीं लगाऊं वो," कहूं मैं। मोर बर दूसरा वाला दे दवई दाई कहूं मैं। जिसने दू चप्पल मारत रहे, तिसने एकरो बर बना दवई कहूं। कमती मारे वाला बिहारी ला। अरे भाई, तोर सही बहादुर ना ये गांव में नहीं है भाई। ते ह जोजवास नहीं सकस। घुरघुरहा नहीं तो। एकर मतलब तेही ओकर साथ लड़ाई करे हस? कमती मारे हो। अच्छा। मार के मारे साले हमर ये गोड़ हाथ ह फूल गे। हाँ। हाँ भाई, तोर सही बहादुर आदमी कोई नहीं यार हमर गांव में। चल, जा तोर तीर में जा। ले चल ते अपन काम कर, मैं मोर काम करत हूँ, ठीक है? अब ओती एको कनिक धान ह बिगड़िस नहीं। हाँ। आज कोनो नहीं नवाइस माथा, त मैं माथा नवाय ल जाहूँ आज। अरे भैया, टाइम होही त माथा नवाही यार धान ह। तोर माथा नवाहूँ। ले रे बाबा, ठीक है। हाँ। बाबा मत कबे मोला, मोसा भले कबे। अरे भैया, मैं मोर काम करत हों ना यार अब। भैया मत कह मोला, साढ़ू भले कहिए। इही जंगल, इही झाड़ी ओ, ओ नोनी ओ, इही मेरे डेरा ला तिड़क हो, इही मेरे बसी ला कतका धुरिया में कथो बोलो। अरे ले पता नहीं, ए टुरा के कतका धुरिया रही कथो। ए टुरा ह कहीं खेले बर भुला गे होही। तो कतका खोजो। बोलो, ए बोलो। बोलो। ए बोलो। कैसे चुपचाप हस जी? का होगे? ते कैसे आइस रे? मैं कैसे आए हूँ? हाँ। अपन पाँव में रेंगत आए हूँ। नहीं, मैं घोंडत आहे का? घोंडत आहे करत हस। कैसे आए हस कहत हस? कोई बैठे उठे रथे तेकरो हेल नहीं देखो रे। काय होगे रे? बेरा ल कुबेरा देखो नहीं, अलकरहा पेल देथो। कोनो आदमी काय करत हे, काय काम धाम करत हे, कहीं बुता करत हे, कहीं चिल्ला देव तोला। सीधा पेलना भाई, पेलना। काय करत रहे दारी? नहीं बतान टार हमला अलकरहा। ए बोलो भाई। हैं? अउ कहाँ चल दे रहे? जिसनेच के देखे मोर दिमाग खराब होथे, कहाँ चल दे रहे कथे लेना। मोला गुंडा छिंक डारिस रद्दा में। काबर आए हा? काबर आए हूँ? तोर बर बासी अमरा आए हूँ। बने करे हा। काबर? बढ़िया करत हा। का होगे? मोर नाम ला जगात हा। काय नाम ला तोर जगात हूँ? हाँ, रजनीश, तोर दादा के नाम ला। मोर बाप के नाम ले टुरा। तोर दादा जानही खेत आइस कही, इतना मारही, इतना मारही, हमर दिमाग खराब हो जाही, तोर दई ल मारही। तोर नाम ले दूँ? हैं? तोर नाम? मोर नाम? हाँ, बोलो भाई तो लेगिस हे कही दूँ। मैं तोर हाथ पाँव जोड़त हूँ दाई। का होगे? ते मोर मत नाम लेबे माता। ते भात खाबे नहीं बोलो? हैं? भात खाबे नहीं? का साग ए? का साग ए? हाँ। तुमा दार तो ए। तुमा दार? हाँ। मैं मर गया था तो। काई? साल भर हो गे वो। कैसे? ए तुमा दार के सेती ले भोगत हों एकर सजा ला। कैसे? वो तो घर ले निकलथों तन खेत के जात ले छर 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 छर। चले, एक ठऊ साग आने हूँ। ओ साला रास्ता भर जानो मानो ओ लक्ष्मण रेखा खींचे हे कहे का पूरा चिन्हा रथे। तोला नहीं खाव नहीं कहस? मर गेंव दाई। एक ठऊ साग आने हूँ भाई। का साग ए? सुस्की। ये कामे रांधे हो? कोचई में। वही दे, फेर मोर मुंह खजवाही। नहीं खजवाही, मही डार दे हूँ। तन फेर कोनो ला झगड़ा करहूँ। मही डार दे हूँ। मही? हाँ। ओ अउ ज्यादा खजवाही। कैसे खजवाही? ओकर ले माटी तेल में नहीं रांधतेस वो। कोई माटी तेल में रांधी रे? ओ बने लागथे, हमन तो देवारी के दिन बनाए रहे। हाँ, देवारी के दिन बनाए हस। अउ शेर बस्ती के मन ला मनमाने खवाए रहे। तन सब झन हॉस्पिटल में चेक का पड़ रही। हाँ, तोरे बुद्धि होही टूरा। हाँ। ते खाबे नहीं? हैं? खाबे नहीं? मैं हा आज उदास हों, नहीं। काबर उदास हस? वरत रखे हों, वरत। काकर बर? ओहे के करवा चौथ रखे हों। काकर बर? सूरज बर। काय सूरज बर? सूरज के करवा चौथ हों। ते खाबे नहीं? ओ सूरज चंदा उही नहीं। हाँ। तन सूरज के अइसे चंदा ल देखूँ, ओकर मुँह ल देखूँ, तभे फरहार करहूँ आज। पानी का? अउ घर में नहीं हे भात? हैं? घर में अउ नहीं? घर में नहीं हे? हाँ। बासी वासी नहीं हे? नहीं ची। हैं? ते जान। 3 दिन के तियासी। नहीं ची। 1 दिन के बासी। ओला तो माँ बारी बना दिस। तो दई मन भारी ठीक हे। बढ़िया। ते खाबे नहीं बोलो? नहीं खाँव दाई। त एला कैसे करूँ? आने होती लरी। ओला जा, ओ देखो तऊ हे एक झन। काय ओती को? खैटहा मुँह टूरा नौकर। अउ कोन नौकरी? लगे हे नावा नावा। हमर ददा नौकर लगइसे? हाँ, बठवा कसे बिचारा हे, गरीब। त ओला दे दियो। ओला दे देबे बने, जतका पाबे ततका। अउ नी खास ते हा? हैं? नी खास? मैं नी खाँव। ले, नी खास तो। ओला ओकर पेट के भरत ले दे देबे। अउ बाद में खाऊँ दीदी नी कबे? नहीं कहँव, मैं बिजी हो जा रहूँ। कति करा बैठी बोलो भाई? जान देख ना, उदे नहर के ओकर हे ना, काय कथे, दोंद में खुसरे होही। काय कर, ओला जादा काम करवाथस करी? नहर के दोंद में खुसरे रथे, ओ देखत रथे सबला। इच्छा होही। ए, हेलो। बोलो। हाँ जी, मोला बोलथो का? ए दी बासी, ए धर, खा लेबे। अरे, मोर बर खाना लानथस? हाँ। मोर बर खाना लानथस, ते कोन हरस? मैं हा? हाँ। ई मालिक के बेटी हरों। अरे, एकर मतलब ते मोर मालकिन के बेटी हरस? हाँ। त ते मोर मालकिन के छोटी बेटी हरस का? हाँ। अच्छा, ठीक हे, एकर मतलब ते मोर छोटी मालकिन हरस। हाँ। ले दो खाना ला, मैं खा लूँ। ए ले। बोलो के नाव ला तो जानथों, एकर नाव पूछ लूँ, काय होही? सुनत हस का? पूछ ले, ओकर नाम हाँ, ला का बात हे? पूछ ले, ओकर मोबाइल नंबर ला पूछ लेबे, ओकर इंस्टाग्राम आईडी ला पूछ लेबे, ओकर फेसबुक में चल देबे अउ पूरा डिटेल खोज लेबे। सुनत हस का? हाँ जी, का बात हे? तेहा काम करथस, कुछ पढ़े वढ़े करे हस कि नहीं? सुनत हस का? हाँ? अरे पढ़े लिखे तो हवों, लेकिन का करूँ, मैं किस्मत के मारे हरों। का? अरे मजबूरी मोला काम करना पड़त हे। मजबूरी? हाँ, मजबूरी हे बिचारा ला, आमा जुड़ी होत हे। मैं तो बोलो के नाव जानथों, अउ तोर नाव ला तो नहीं जानों। तोर नाव का नाव हे? अच्छा, मोर नाव जानना चाहत हस? हाँ। मोर बोलो नाम हे, अउ ओकर झोलो नाम हे। सुनत हस का? हाँ। मोला ना, मोला प्यार से मोर भैया, मोर भाभी, मोला तो सूरज कहिथे, सूरज। सूरज कथे? हाँ। सूरज कथे। अतका प्यारा से गोठियाथे। ए सूरज। हाँ जी। मैं कुछ बोलूँ तो मानबे ना? सुनत हस का? हाँ? ते मोर मालकिन के छोटी बेटी हरस, ते मोर मालकिन हरस। हाँ? अब तोर बात नहीं मानों, अइसे तो हो नहीं सके। पर एक बात हे छोटे मालकिन। का बात? ते तो मोर नाम ला जान डारे ना? हाँ। पर तुँहर का नाम हरे? मोर नाम? महूँ तो जान सकथों का? मोर नाम सुनबे सूरज? हाँ। मोर नाम तो चंदा हरे, चंदा। का? हाँ। तोर नाम चंदा हरे? हाँ सूरज। अरे अतका खूबसूरत नाम तो चंदा रखे हरे। हाँ। ओकर चंदा नाम हे। अउ टूरा मन ह ठंडा नाम। सुनत हस सूरज? हाँ चंदा। मैं कुछ बोलूँ तो उदास तो नहीं होबे? मैं काबर उदास होहूँ जी? सही में? हाँ। नाराज तो नहीं होबे? अरे काबर होहूँ रे बाबा? सही में? का बात हे, पूछ के तो देख। सुनबे सूरज? बोल ना, का बात हे? जब ले गोठियाए ना मोर संग, तो मन में ख्याल आथे। का ख्याल आगे? बोलों? अरे बोल ना। इनकार तो नहीं करबे? अरे इनकार नहीं करों बाबा, का बात हे बता। सही में? हाँ जी हाँ। ए सूरज, जब ले मैं तोला देखेंव ना, तो मोला मया होगे सूरज। ए चंदा, ए चंदा। हाँ? ते सब बात बोल, लेकिन ये मया पीरित वाला बात हे बोले मत कर। काबर सूरज? काबर? हाँ? काबर जानथस? अरे इही मया पीरित के कारण ना, इही मया पीरित प्यार मोहब्बत के कारण आज मैं घर ले बेघर होके, अरे कहाँ ले कहाँ आगे। का बोलत हस सूरज? मोला ना, ये प्यार मोहब्बत वाली जब शब्द सुनथों ना, अरे मोर जी में एकदम डर सा पैदा हो जाथे। अइसन का बात हे तो डरत हो जाथे? आज तोला ये चंदा अतका बड़े बात बोलिस, तो मतलब ये चंदा के बात ला तो इनकार दे सूरज। चंदा, हाँ? हो सकथे ते मोर अपन जान मांग ले, मैं तोला अपन जान दे बर तैयार हों, लेकिन ना, मैं तोर संग में ना, ये मया पीरित वाला बात नहीं कर सकूं चंदा। हाँ चंदा, हाँ। मतलब ते मोर बात ला इनकार कर देथस, मतलब मोर बात ला नहीं मानस ते? अरे मया हमर गांव में हवे रे, ला के दे दूं, दे देबे। ते कहि देबे ना। हाँ? तो मैं हंसी खुशी अपन एकरा जान दे दूं। का? लेकिन मैं तोर साथ मया नहीं मैं तोला जान नहीं मांगत हूँ सूरज। हाँ, सिर्फ मैं तोला मया मांगत हूँ। नहीं चंदा, नहीं। मैं तो तोर सब बात माने बर तैयार हों, लेकिन मैं तोर साथ मया करे बर बिल्कुल तैयार नहीं हूँ। का सूरज? हाँ, चंदा, हाँ। मतलब ये चंदा ला तैं इनकार कर देथस? हाँ, चंदा। मोर बात सुन सूरज, आज तैं चंदा के बात ला नहीं मानों कथस, तो मोर कान दे के सुन सूरज, तैं अगर चंदा के बात ला नहीं मानबे ना, तो मैं जात हूँ कोनो मेर जहर खा के मर जाहूँ सूरज। ए, चंदा! हे भगवान, कहूँ ये लड़की ला आज नहीं के इनकार करत हों, तो ये मोर कारण बेफिजूल के अपन जान गंवा दिही। अउ हाँ कहत हों, तो ये मया पीरित के कारण आज घर ले बेघर होही। लेकिन ये तो देख नहीं सकों ना, मोर आँखी के आगू में काकरो जान तो जात देख नहीं सकों। ए चंदा। हाँ सूरज। चंदा, तैं काबर अपन जान देहूँ कथस? हाँ? अरे पगली कहीं के, जतका बेरा ले मैं तोला देखे हों ना, हाँ? जतका बेरा ले मैं तोर से अपन संग बात करे बर लगे हों ना। अरे पागल, मैं तोर से मया करे बर लग गे हों, मया। हाँ सूरज। हाँ चंदा। सही में का? अब मैं मर गया, नहीं बाँचों। मैं मर गया, नहीं बाँचों, नहीं बाँचों मैं। सुनत हस का? एकरे सेती कथों दाई हो, नानचुन रोटी ला के झन ला बांटो। इहाँ तो वहाँ अब्बड़ झन हे रे। कतका कोन कोन ला दूं, कोन कोन ला नहीं दूं। ए रोगहा टूरा हमन ला नहीं देथे, ओमन ला देथे कही। नानचुन रोटी ला के झन ला बांटो। अउ ए टूरी ला ए टूरा लेग जाही। तन में ममा दाई खंभा ला चाटों। सुनत हस का चंदा? हाँ, सूरज। अरे, मोरो कुछ मजबूरी हे। का? तोला का बताऊं? का मजबूरी? सुनत हस? बता ना। अरे, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। जहाँ किश्ती थी डूबी मेरा, वहाँ पानी ही कम था। ओकरे सेती कथों दाई हो, मउहा के रुख में फरथे तेला कहिथे बांदा। मउहा के रुख में फरथे तेला कहिथे बांदा। अउ ए टूरा हा टूरी लेग जाही तन खा कांदा। चांद, सुनत हस चंदा? का होगे सूरज? अरे चांद चांदनी से होती है, सितारों से नहीं। मोहब्बत तो एक से होती है, हजारों से नहीं। ओकरे सेती तो महूं कथों गा, पत्ता हिलता नहीं, हवा हिला देती है। अरे पत्ता हिलता नहीं, हवा हिला देती है। मगर लड़का मन कभू बिगड़ना नहीं चाहे, मैं जानथों ये बात ला, बिल्कुल जानथों, 100%। ये देख, इसने गौंटिया के टूरी मन बिगाड़ देती है। सुनत हस चंदा? हाँ सूरज। अरे तैं कहिथस मोर से मया करथों कहिके। हाँ। अरे महूं तोला मया करथों, लेकिन एक बात हमेशा याद रखबे। का बात? तैं कहाँ गौंटिया के बेटी हरस, मैं कहाँ एक गरीब के बेटा। ए सूरज। हाँ। प्यार में ना गरीब अमीर देखा नहीं जाए। अरे सूरज। पागल कहीं के, हाँ? बोलई तो आसान हे, लेकिन निभाना बहुत दुखदाई होथे। सुनत हस का? हाँ। अरे देखे बर सुने बर मिले हे, हमर असन गरीब के ना नसीब म मया कभू नहीं लिखा हे। नहीं जानस रे पागल, धान लूने से पहले हूम दिया जाता है। तुमन का जानहू, मैं जानथों, धान लुए ल जाथों, भले नहीं जाओं, एको दिन चल देथों। धान लूने से पहले हूम दिया जाता है और टूरी से प्यार करे के पहले नहीं, पहले चूम लिया जाता है। सुनत हस चंदा? हाँ सूरज। आज के बाद तैं किरिया खा ले। हाँ। अउ महूं ला किरिया खवा ले। आज के बाद ना, जइसे तैं मया के हाथ ला बढ़ात हस, हाँ? मया के रस्ता बना, कभू तोर मया के रस्ता म पाँव ले मत लड़खड़ाबे, न तो हाथ ला कभू मत छोड़बे। ए सूरज। चाहे जिंदगी में कतको बड़ अड़चन क्यों ना आ जाए, हाँ? तैं हमेशा मोर साथ में रहिबे। हमेशा साथ दूं सूरज। सुनत हस का चंदा? बता ना सूरज। ये किरिया हे, किरिया हे, किरिया हे वो। काय बोले सूरज? हाँ चंदा। देखे रहू रे। तोला मोर किरिया हे राम, तोला मोर किरिया हे राम। सुन चंदा। बोल ना सूरज। किरिया। किरिया हे, किरिया हे, किरिया हे वो। किरिया हे, किरिया हे, किरिया हे वो। तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना। तोरे संग साथ ला, संगी रे मोर हाथ ला, छोड़बे झन संग साथ ला, संगी रे मोर हाथ ला। तोला मोर किरिया हे, किरिया हे, किरिया हे ना। तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना। मीठी मीठी बोली मा जादू डारे गा, मीठी मीठी बोली मा जादू डारे गा, होगे मोर जिंदा। मिलबो पुन्नी के रात मा। मिलबो पुन्नी के रात मा। चंदा। हाँ सूरज। ए चंदा। हाँ सूरज। जइसे आज तैं मया के रस्ता म मोला रेंगे बर सिखावत हस। हाँ। अरे आज जिंदगी में ना पहिली बार मोला अइसे एहसास होवत हे कि मोला अतका खुशी लगत हे, काबर कि आज मोर हाथ में हाथ रख के कोई मोर जीवन साथी मया के डगर म मोला रेंगे बर सिखावत हस। सही में का? सुनत हस चंदा? हाँ। जइसे आज तैं मोर हाथ ला पकड़ के मोला रेंगे बर सिखावत हस ना। हाँ। अइसे हमेशा मोर जिंदगी में साथ देवत रहिबे चंदा। सही में का? अरे नहीं तो ये पगला ना तोर बिना मर जाही रे पगली। सही में सूरज? हाँ चंदा। मैं मर गेंव दादा, मैं नइ बाँचों अब। ओ खेत में तो इतना अकन, इतना अकन ब्लास्ट लगे चालू होगे। ओ तो पूरा गय। चंदा। हाँ सूरज। कहीं नहीं बाँचिस दादा। अरे। आज से चालू होगे, अब कब तक ले लगही तेकर सुनत हस का? हाँ सूरज। अरे अभी तो बेरा घलो होगे। हाँ। अउ तैं खाना पहुँचाय बर आ गे। सही कहत हस। लेकिन देखत हस का? हाँ। अभी देखत देखत 2 बज गे हे। हाँ। तोला भी घर जाना एकदम जरूरी हे। सही कहत हस। फेर एक बात के ख्याल रखबे। का बात? अरे आज तो तैं आ गे हस ये सूरज करा। हाँ। कल ठीक 9 बजे ना, इही समय म, इही जगह, ए तोर आशिक आवारा तोर इंतजार करही पगली। सही में का? कुत्ता कमीना। हाँ चंदा। इंतजार करही। ए चंदा। हाँ सूरज। ते मोला भुला तो नहीं जाबे ना? नहीं भुलाऊं सूरज। चंदा वो चंदा, दीवाना बनाए तोर प्यार मा। चंदा वो चंदा, दीवाना बनाए तोर प्यार मा। घेरी बेरी खोजत रहिथों तोला, घेरी बेरी खोजत रहिथों तोला। खोज डारेंव हाट अउ बजार मा। दीवाना बनाए तोर प्यार मा। चंदा वो चंदा, दीवाना बनाए तोर प्यार मा। अरे कुर्सी, ते मोला जीवन भर साथ तो देबे रे, खोरी थोरे हो जाबे रे। ए कुर्सी वो कुर्सी, झने तय भुलाबे मोर साथ। ओ कुर्सी, दीवाना लाश खवा देस रे गऊ, इसने मया म तो मर जाहूं मैं गऊ। आय, नी बाँचों, कइसे खोरी थोरे हवे यार। काला हंसथस रे लेखू, हमर प्रेम मोहब्बत ला देख के तोला हंसी आथे, जलन होथे। ओ, मैं काबर मरूं भाई, मैं काबर जलूं? हम तो नी जलन रे, तोला कोई भी 2x2 कथे तब हो। या। हमर बर ते काबर जलत हस कथों। हाय। बे! का होगे जी? ते कइसे मोर प्यार मोहब्बत ला देखत रहेस का रे? अरे दादा, मोला कमाए में टाइम ही नहीं मिले, तो तोर तहाँ काबर जाहूं मैं यार? मोला कोनो छोकरी नहीं मिले, तेकर सेती मैं कुर्सी मन सन प्यार करथों। त काय करबो दादा, उही जीवन भर साथ दिही बिचारा, बइठबो तेमे। सुनत हस का भाई? अरे चल, अब्बड़ बेरा होगे यार। अब घर डहर जाबो भाई। हाँ, हाँ, जाबो गा। अउ बचे होही त रुक जा कहा। नहीं, काम खतम होगे ना अब। खतम होगे। तब जी? हाँ, फेर काली शुरू होही। ले चल जाबो, चल। हाँ, जाबो। ले चल जाबो, चल। किरिया हे, किरिया हे, किरिया हे वो। रुक तो। कइसे थथर मथर करथस रे? एला ते कहाँ ले सुने हस? हैं? कहाँ ले सुने? मैं तो बेसराम रुख में टिप में चढ़ के देखत रहे हूँ। हमर साढ़ू के शूटिंग होत रहिस हे। का शूटिंग यार? करण खान अउ मोना सेन के। पिक्चर के शूटिंग होत रहिस हे? पिक्चर बनात रहिस हे। तो ई गाना लगात रहिन हे? मोना सेन मोर दीदी हे, मितानी। होही भाई। अब करण खान ह मोर किसनो नहीं साढ़ू रहिस हे, पर भांटो बन जाही अब। ओकरे मन के मया ल देखत रहे हूँ। सुन ना। दीवाना बनाए मोर प्यार मा। ए, रुक, बस, बस। ते एला कहाँ ले सुने? हैं? कहाँ ले सुने? ओकरे में चलत रहिस दादा, एक से एक गाना। मैं जान डारे हूँ भाई। हाँ। ते सब्बो बात ला जानत हस, सब्बो चीज ला देख डारे। मैं कहाँ जानूँ गा, मोर तो आँखी नहीं दिखे, नाक कोत ले देखथों टोड़कू ले। सुन ना भाई। अच्छा धमकाए हे। सुनत हस का? हाँ, हाँ। अरे पगला कहीं के। हाँ? ते जइसे कबे तइसे। पगला च हों गा, काला नहीं रहूं। ए मोर भाई। हाँ, मोर ते जो बोलबे वो तोला दूं, लेकिन एक गाना तोला। मोला देबे? हाँ। मैं जिसने कहूँ तिसने। अरे जइसे बोलबे तइसे दूं। हैं? हाँ जी। मैं ह रात के मांगथों। हाँ, सो तुमन बच रहो। सुते के बेर अब्बड़ गोड़ हाथ पिराथे, थके रहिबे त एक पौवा मांगहूँ कथों त तुमन हाँसथो, बच रहो। अलकरहा। अरे, ते कतको बेरा मांग, दूहूँ भाई। देबे? हाँ। अउ अरे, जइसे कबे तइसे करहूँ। 10। बस। 10 रुपया। 10 रुपया। ले ठीक हे, तोला मैं अभीचे 10 रुपया देथों, ठीक हे? हैं? 10 रुपया दे दूहूँ ना यार, 10 चल। रुपया मान जाहूँ घोर मुँहा नहीं तो। 10 रुपया म तो लइका मन के खैनी आहे। सुरेन। 10,000 नया नोट नगद ठोंक। 10,000। नया नोट नगद। नगद ठोंक। अउ नहीं दूहूँ त? नहीं देबे त? हाँ? किरिया हे। बस, बस, बस। पूरा बस्ती भर ढिंढोरा पीट। ठीक हे भाई, चल तोला घर जाते साथ ना मैं तोला 10,000 रुपया दूहूँ, ठीक हे? मगर एक घांव भर गाहूँ गाना ला। नहीं, कोनो कर मत गाबे। ले नहीं गाऊँ, घर भर में गाहूँ। ले चल जाबो, चल। घर में गाहूँ। हाव, हाव। दीवाना बनाए मोर। अरे यार, गाना च नहीं हे रे ना। ले चल जाबो, चल। ले चल। तोरे प्यार मा ए राधा ओ। ले ना दाई, हमर घर के हा सुरेन। 2 महीना बर जाहूं किहिस मौसी, आज 4 महीना हो गे हे। अइसने में बखानथों त हमर घर के का कथे? हाँ, गली गली कोतवालिन बने बने फिरत हे, रात दिन डौका ला बखानथे कथे। कइसे नहीं बखानहूं या? तुंहर घर भैया हा कन्हो गली खोर में जाथे, थोरकनिक देर होथे त ते बखानथस धुन नी बखानस? बखानथस ना? का बताओं या, मोर घर के दुख ला मिही जानहूं मौसी, अब्बड़ झेलथों मिहा या। तेकरे सेती कथंव। तैं दगा मा डारे मोला रे। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के, तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला, दीवाना बना के, तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के, तैं दगा मा डारे। आज नहीं तो का तोला। देखे ना दादा, नहीं आज मोर दिमाग खराब होथे। अई का होगे बोलो? एती ए मन हे करत हे। चुप हे खाई। तोला का होगे रे गड़ौना? नचकारी नहीं तो। अई का होगे रे? तै गदा मा मारे मोला रे। कोन तोला गदा मारे टूरा? खेते ले बुला के तै गदा मा मारे, तै गदा मा मारे मोला रे, खेते ले बुला के। उहाँ नाचे ल जाथस, तुन गाना गा जाथस रे? हाँ, मैं तुहाँ बिरबिन मताय ल जात हूँ। का बिरबिन मताथस? तोला का मालूम हे दाई? अई का होगे बेटा? इतना ब्लास्ट लगत हे, इतना ब्लास्ट लगत हे मोर नजर के सामने। अतना ब्लास्ट लगत हे तोर नजर के सामने? बाँच गेंव। कइसे? मैं ही ब्लास्ट हो गे रहेंव। अरे गड़ौना, घर में खातू माड़े हे, घर में दवई माड़े हे, लेग डारते ओ सरी खेत में छीट डारते। तोर मुड़ में छीतहूँ। मोर मुड़ में काबर छीतबे? एक्सपायर हो गे, तेला खेत में छीतहूँ त का हाल होही ओकर? अरे, तोर ददा ह आजाद हों कहिके मोला फोन करे रिहिस बेटा। हमर ददा ह आजाद हों किहिस हे? अई आज घर आत हों किहिस रे। मैं ह आजाद हों किहिस कहात हों। ओह घर आत हों किहिस हे। हाँ। सुनथस? हाँ। तेहा छुरा चल दे बेटा, ओ दवई मन ला धर के उहाँ दुकान में बदली करवा लेबे अउ नवा दवई लेके छीत देबे गा। छीतहूँ। हाँ। मगर दाई। काय? मोर पेट ह पिरात हे वो। का होगे बेटा? ये दई, दई, दई। कइसे करथस गा? ये दई, दई, दई। कइसे लागथे बेटा? ये दई, दई, दई। कइसे करथस तेहा रे? ई, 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 ई। कइसे लागथे गा? अतरे गड़ौना। खाए बर तो हद रहय। काहे ल माढ़न नइ दय मौसी? पठेरा म कहीं चीज ल लुका रबे, तहू ल खोज खोज के खाथे बिलई बरोबर। एके कन लागिस वो, ठीक लागिस। गड़ौना। दाई। काय? मोर बर खाना रांध के रखबे। सुनत हस? अउ सूरज भैया बर। हाँ। हमन दवई छीत के आबो, तन पेट के फूटत ले खाबो। हाँ बेटा, ले ठीक हे। अउ सूरज कहाँ हे गा? सूरज ह ओदे मुँह कइसे कइसे लागत के पान खाय ल गिस बिचारा बपरा गरीब। पान खाय ल गिस हे? हाँ, हाँ, हाँ। ले, जा जल्दी ओला बला, तहन खेत डहर जाहू बेटा। अब ददा नइ आही नहीं, मोला बिल्कुल डाउट जात हे, आज नइ आही त। कइसे गा? नइ बतावँव, अभी आही तब बताहूँ। आही तब बताबे? ले ठीक हे बेटा। लटर पटर करत होही मोला लगथे वो। काबर अइसने डरवाथस रे? तोला छोड़ दिही ना दाई। हाँ, मैं मर जाहूँ। ते काबर मरबे वो बिन मारे के मारे? मैं तो ओकर बिना एक पल नइ रह सकँव रे। का होगे, झगरा करथँव, करथँव, फेर मया घलो करथँव बेटा। ददा ह नइ आही ना दाई। हाँ? त मैं तोला रख लूहूँ। गड़ौना, ते कइसे राखबे रे? त मोर दई अस त नइ रखहूँ, पालन उसने नइ कहस रे, डरवा डरथस। ते गलत गलत सोचथस। नहीं बेटा, आजकल के जमाना अंते तंते रे, आन का बयान समझथे रे। हमला बड़े ले छोटे करे, तेला हम नइ तोला हाँ बेटा, बड़ मया करथस मोला गा। त बड़े ले अब्बड़ मया करथस केहेंव बेटा? मोला बड़े ले छोटे करे हस? छोटे ले बड़े करे हँव गा। नी मानना रे। मोर जीभ निकलत एक तो मार मार के संडवा काड़ी कर डरे हँव रोज के। अभी कहींच नइ खाए हस। इहाँ महिला कमांडो हे कहिके बच जात हस। यहाँ महिला कमांडो तो मैं ही अध्यक्ष हँव रे। अध्यक्ष हस ना? त? ओ लेड़गा वाला चलही तब तोर बुतल बना। हाँ, ले जा। जात हँव। हाँ। हाँ, जा तो मुख ला टार। सुन ना ते बेटा, हाँ? आज मौसम कइसे मोला खराब खराब लागथे गा? यहा। कइसे दिखथे बादर ह करिया करिया घटा छाहे गा? तोरे केहे ले बदली आगे का वो? मोर केहे ले आ जाही रे। बदरिया छा गे हे, आहा दे। अई हा, बदरिया, दाई। बदरिया छाहे गा। पानी सिटिर सिटिर गिराथे रे, गिराथे रे, गिराथे रे। त ते कइसे करत हस रे? मैं हा? हाँ? दाई। का ए? लेड़गा लिटिरी लिटिरी। लेड़गा लिटिरी लिटिरी। अउ तोर ददा कइसे करथे बेटा? ददा हा? हाँ। ददा हा चकार चकार। दाई। काय? अउ ते काय करथस? मोला झन बता रे। मटमटही नहीं तो। मैं कइसे करथँव रे? मैं सोझ बाई खड़े हँव ये दे। दाई कइसे करथे तुमन नइ जानो, वो मैं आज के पोल ला खोलहूँ ये गाँव में। ददन सन सघरथे नहीं एकदम, मया मया लागथे कथे तन कइसे करथे दई ह। एको कनिक नी भाव दिही दई ह, ददा ह त वो, दई कइसे कही? दई ह मिटिर मिटिर। चल जा सूरज ला बला का। दई। काय? दई वो। काय? पू पीहूँ। गड़ौना मारथों नहीं। मम पिएंगे हम तो मम। चल जा। चल ना दई, लइका मन ला तो खेत खार भेज देंव, सब्बो में ब्लास्ट लग गे कथे, दवाई ला लान के छींचही, तभे बने होही दई। अरे अनबोली ना हंसे बोलती नहीं हंसे मन की रीत ला बोलती नहीं। अनबोली ना हंसे बोलती नहीं हंसे मन की रीत ला बोलती नहीं। दुरिहा के राखे मोला रे। दुरिहा के राखे मोला रे। किरिया बुला के तैं दखा माए, तैं दखा माए मोला रे। किरिया बुला के तैं दखा जय राम गुरुजी। जय राम बड़े, जय राम। आदा पादा, आदा पादा। ते खाबे खादा खादा। सुन ना। हैं? अरे अब्बड़ बेरा हो, चल आज खेत जाबो यार। मैं करे हूँ ना अब्बड़ बेरा। चल चल चल, काम वाम भी करना हे भाई। पान ला खाए हे? हाँ, पान खाओं भाई। पान ला खवा के अब मुँह ला रचाए। अच्छा। का मंतर मारे टूरी नशा मोला छाए। सुनत हस? दवाई ला डरे हूँ। हाँ। दई ह किहिस पहिली दवाई छींच के आओ। हाँ। ओकर बाद भात ला खाओ। त ते काय करबे? हैं? ते का काम करबे? मैं पंप मारूंगा ऐसे ऐसे। अउ मैं काय करूँ? ते चिखला म बोजाएगा उधर। ओ नहीं हो सके रे भैया, मैं पंप मारहूँ त स्पेयर धर के खेत अंदर जाबे। मतलब मैं ह चिखला म बूड़हूँ? अरे यार देख ना, मैं पहिने हों तहूँ तो देख। हाँ, अब ते ह काबर भाई सफेद सफेद हे। तब जी। लाली लाली झन हो जाए का। चिखला माटी मत हो जाए भाई। हाँ, हाँ, वो तो कहत हूँ। तो ते खेत अंदर जा, मैं पंप मारत हूँ। हाँ। ठीक है? हाँ भैया। लेकिन एकदम ध्यान लगा के मारबे, काबर जानथस, ज्यादा दवाई परना नहीं चाहिए। मैं ध्यान से मारत हूँ। हाँ, हाँ। तकलीफ नहीं होना चाहिए धान पान ला। ले ठीक है, चल ते उतर। हाँ, चलो ठीक है, ले चल। अरे अतका बेरा होगे। चल पंप ला मार। हाँ, अतका बेरा हो, चंदा के पता च नहीं है, कुछु काम में व्यस्त होही। ठीक है, का होइस, 2 मिनट काम कर लेथों, ओकर बाद फेर देखों, ओकर इंतजार कर लेथों। ये मया दे हे रानी मोला, अखिया मा वो। तोर सपना आथे आधा रतिया मा वो, तोर सुरता आथे आधा रतिया मा वो। मया दे हे रानी मोला अखिया मा वो, मया दे हे रानी मोला अखिया मा वो। तोर सुरता आथे आधा रतिया मा वो, तोर सुरता आथे आधा रतिया मा वो। सूरज रे। ए चंदा। हाँ? आज का बेरा कइसे गे? लेट हो गई। तोर मया के तुलसा हा चौरा मा सुखा गे, अन्न पानी हा बैरी होगे, भूख मोला लागे। तोर मया के तुलसा हा चौरा मा सुखा गे, अन्न पानी हा बैरी होगे, भूख मोला लागे। दूरिहा होगे रानी मोर नजरिया ले, लकड़ी असन घुना खाती खटिया ले। तोर सुरता आथे आधा रतिया, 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 तोर सुरता आथे आधा रतिया। अरे बही कहीं के। आ जा ना दादा, कइसे नइ आथस गो? ते मोला 9 बजे हो गे के मोला समय दे रहे हस। हाँ। देख तो घड़ी ला भी कतका बजत हे। थोकन लेट होगे सूरज। अरे पगली, थोकन नहीं, 1 घंटा के लेट होगे, 10 बज गे अभी। 10 बज गे? अउ मैं 9 बजे के आया हँव, तोर इंतजार करत करत इहाँ बइठे हवँव। सही में सूरज। सुनत हस का? हाँ। अरे ये तोर एक सूरज हे ना? हाँ। अरे ये सूरज अब तोर मया में अतना खो गे हे ना। अरे तोला एक पल भी नइ देखों ना चंदा, तो मोला अइसे लगथे मैं तोर बिना मर जाहूँ, अइसे लगथे चंदा। सही में सूरज। हाँ चंदा, हाँ। ए सूरज। हाँ। महूँ ला कइसे लगथे चंदा, एक पल नइ देखों ना तो मर जाहूँ कस लगथे सूरज। मत मरहू रे, मत मरहू। मरथे ते मन अलकरहा वहा रात के डरवाथे कथे रे। लोगई कल मत डर्राहू, ओकर ले बनही ना ते ईटा भट्ठा, ईटा खपले बर चल दूहू। सुन ना चंदा। हाँ सूरज। अरे मोर मन मोर दिल ये हमेशा कहिथे, हाँ? कि अरे मोर चंदा ला मोर सामने में, नजर के सामने में बइठा के रखे रहूं अउ 24 घंटा ओला निहारते रहूं, 24 घंटा देखते रहूं, अइसन लगथे चंदा। सुनत हस का? हाँ सूरज। अरे 1 घंटा के तो देरी में आए के कारण, अरे मोला तो अइसे लगत रहिस कि अरे मोर जीव छूट गे अइसन लगत रहिस चंदा। सही में सूरज। हाँ चंदा, ए चंदा। हाँ सूरज। दादा, ए दादा, आ जा ना गो, यहाँ दे शाम के वहाँ 5:20 होगे गो। आ जा दादा, तोर हाथ पाँव ला चूल्हा म जोरहूँ दादा। आ जा दादा, ब्लास्ट लगे, मोर इहाँ ब्लास्ट हो जात हे गो। चंदा। हाँ सूरज। अब तो लगथे मैं तोर बिना जी नइ सकों। का सूरज? कहूँ ते मोला एक पल बर भी छोड़ देबे ना, हाँ। तो वो तोर सूरज जीते जीत मर जाही रे पगली। सही में का? एकर कुछ उपाय तो बता। उपाय? एकर कुछ हल तो बता कि ते 24 घंटा मोर साथ म रह, 24 घंटा? हर पल मोर संग म रह। हर समय साथ में रहबे का? हाँ चंदा। ए सूरज, मैं तो हमेशा साथ रहूँ का? सही कहत हस। हाँ। सुन ना। हाँ सूरज। अरे कतका दिन ले, कतका बेरा ले अइसे चोरी छुपे मिलत जुलत रहिबो। सही कहत हस। अरे दुनिया वाला लोगन ला पता चल जाही। हाँ। तो तोर बाबूजी के मान मर्यादा मिट्टी में मिल जाही पगली। सही कहत हस। अउ तो हमर इज्जत के फालूदा हो जाही। सही कहत हस। एक काम कर, का? ते जा, तोर दाई अउ ददा ला कहिबे, ओकर बाद हम दोनों शादी करबो अउ अपन दाम्पत्य जिंदगी, अलग से जिंदगी जीबो पगली। सही कहत हस। हाँ चंदा, अउ कहूँ ते मोला छोड़ देबे ना, तो ये सूरज तोर जीते जीत मर जाही। ए सूरज, ते का बोलत हस? ये चंदा ल छोड़ दिही कहत हस? तोला अकेल नइ हे ना, तो मोला अभी भगा के लेग जा सूरज। ए चंदा। हाँ? ते कहिथस कि मोला ते भगा के ले जा कहिके। हाँ। अरे पगली कहीं के, जल्दबाजी में आके अइसे फैसला मत करे कर। अरे भुगतना हमला पड़ही, का? चलना हमला पड़ही। कहूँ मैं अभी तोला भगा के ले जात हों ना। हाँ। तोर बाबूजी के नाव चलत हे तुँहर इलाका म, हाँ। तुँहर पंचायत म, तो तोर बाबूजी के मान मर्यादा मिट्टी मिल जाही। ए सूरज, तोर प्यार में ना मोर बाबूजी के इज्जत, मान मर्यादा ल नइ देखों मैं। मोला पता हे चंदा। हाँ। लेकिन ना, मोला तो तोर बाबूजी के मान मर्यादा इज्जत के खुशी, अरे ते मनाबे तो काबर नइ माने, लेकिन एक बात हमेशा याद रखबे। का बात? अरे जब भी मैं शादी करहूँ ना, हाँ। तो वो चंदा से ही करहूँ मैं। ए सूरज। हाँ। अब बात बोलों? जब भी मैं दुल्हन बन के जाहूँ ना, तो मैं तोरेच अंगना जाहूँ। ओकर घर तो अंगना नहीं हे रे, पूरा छानी छानी के घर बोजाय। चंदा। हाँ सूरज। मैं ना, मोर अंगना में जब भी दुल्हन बन के कोई भी आही ना, तो सिर्फ मैं चंदन ही देखना चाहत हूँ पगली। तुँहर घर अंगना हे रे बेटा? का तैं मोर अंगना म, मोर घर म दुल्हन बन के आए बर तैयार हस? हाँ सूरज, मैं अंगना म तोर दुल्हन बन के जाए बर तैयार हूँ। सही कहत हस? सही कहत हूँ। झूठ तो नहीं बोलत हस ना? सच बोलत हूँ। सही म चंदा? हाँ सूरज। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे। काय बोले सूरज? हाँ चंदा। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिंदगी वो तैं मोर बसाबे। सुनत हस चंदा? बता ना सूरज। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिंदगी वो मोर बसाबे, नवा जिंदगी वो तैं मोर बसाबे। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, नवा जिंदगी गा तोर संग बिताहूँ, नवा जिंदगी गा तोर संग बिताहूँ। रात दिन तोर सुरता, ए जिंदगी हे मोर मुर्दा, तोला नइ पाहूँ मैं मर जाहूँ, हो जाही जिंदगी मोर मुर्दा। सही में, बिल्कुल मर जाहूँ। ऐसे नहीं करबे। रात दिन तोर सुरता, ए जिंदगी हे मोर मुर्दा, तोला नइ पाहूँ मैं मर जाहूँ, हो जाही जिंदगी मोर मुर्दा। तोर मया के मोला पानी पिया दे, तोर मया के मोला पानी पिया दे, नवा जिंदगी वो तोर संग बिता दे, नवा जिंदगी वो तोर संग बिता दे। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ। नवा जिंदगी गा तोर संग बिताहूँ। नवा जिंदगी गा तोर संग बिताहूँ। नवा जिंदगी वो तोर संग बिताहूँ। नवा जिंदगी वो तोर संग बिताहूँ। चंदा। हाँ सूरज। अरे मोर जिंदगी तो वइसे करीब में आके खड़े होगे। अरे कहूँ मैं तोला नहीं पाहूँ ना तो मैं तोर बिना मर जाहूँ रे। ए सूरज, मैं भी तोला नहीं पाहूँ ना, महूँ मर जाहूँ सूरज। ए दादा, आ ना गो, तोर पाँव परत हँव दादा, तोर पाँव परत हँव भगवान। हे शंकर भगवान। हाँ सूरज। तैं मोर एक ख्वाहिश आज पूरा कर देबे का? का ख्वाहिश? सुनत हस का? हाँ। अरे आज मोर मन अतका अइसे लागत हे ना। हाँ। तोर गोदी में कम से कम मोला 2 मिनट अपन सर ला रख के सोवन देबे का चंदा? सही में सूरज? हाँ चंदा। चल सूरज, यही कर बइठबो। हाँ चंदा। ले ना, ए दादा घलोक नइ आत, अब मोर दिमाग खराब होही नी। सीधा पेलहूँ शहर कोत। हाँ, अब कइसे करहूँ दादा? इहाँ दवाई वाला कर जाबे, दवाई नइ देंव कथे। इहाँ खेत में ब्लास्ट लगत हे। हमर दाई छिन भर छोड़े नहीं तोर सुरता, सपना वचन ना सुनावे रे पैरी। ए पैरी रे पैरी रे। का जादू डारे ओ रानी, का जादू डारे, का जादू डारे ओ रानी, का जादू डारे। दिन भर छोड़े नहीं तोर सुरता, दिन भर छोड़े नहीं तोर सुरता। सपना म चंदा सुनाए पैरी। हे पैरी रे पैरी रे पैरी गोरी, का जादू डारे ओ रानी, का जादू डारे, का जादू डारे ओ रानी, का जादू डारे, का जादू डारे ओ रानी, का जादू डारे, का जादू डारे ओ रानी, का जादू डारे। कइसे करथस रे, तोला आदमी नइ दिखे? मैं अभी बक दे रहा था, मोर दिमाग खराब होत रहिस। तोला का होत हे रे? गारी दे रहा तू काज के। मोर मुंह कीरा। मैं का सोचत हूँ, अतेक दिन बाद रायपुर शहर ले आत हूँ। चुप तो का, मोर मुंह कीरा पर गे। तोला ना, अइसने में समझ नइ आय। कीरा पर गे, तोर बारे में लन फन बात करत रहे हों तेका। इही तोर आदत मोला देखन नहीं भाई। लइका सेंकहूँ अब। तोला सेंकहूँ। मैं हा अतेक दिन बाद रायपुर शहर ले आत हूँ। दादा। हाँ। मैं तोरेच कर जात रहे हूँ, सीधा पेलत रहे हूँ शहर। मोरेच कर? हाँ। का काम हे? इतना ब्लास्ट लगे हे दादा। ब्लास्ट लगे? पूरा ब्लास्ट लग गे, मैं बाँच गेंव ब्लास्ट होए बर। कति खार में लगे? ओ टूरा ब्लास्ट हो गे गा सूरज हा। सूरज ब्लास्ट हो गे? ओकर एक अंगुल ना झकोरे हे। ब्लास्ट लगे हे गा खेत। अरे बने बने बता, कति खेत ला ब्लास्ट लगे, ऊपर खार, नीचे खार, बीच बहरा खार? ओ बहरा, बहरा, बड़े डोली। कइसे ब्लास्ट लग गे? तोर दाई खोरी के भांटा गा। अरे, गोडाउन में अतेक कन खातू मन माढ़े हवे, जाके छित्ते, दवाई पानी ल करते हो त ब्लास्ट नहीं लगतिस। पूरा दवाई ल उरका डरे हंव दादा। अउ वो बाँचे रिहिस, एक्सपायर हो गे रिहिस हे। हाँ। ओला दाई के हम छीत देंव खेत में गा। तोला सोच सोच पूछथों ना, बने बने बताए कर। त ओकर बांटा खेत में छीते हों जी, बजरा ते। अलकरहा मोला मारेच बर तोर हाथ खजवात रहिथे। ले मार डार, कतका मार, मार। आगू मार। हैं? आगू मार रे। तन बहुत से एक तो ठंडा दिन में ज्यादा मत हे करे करते हम मोला। अरे। हाँ दादा। मैं का सोचत रहेंव जानत हस बोलो? अरे रायपुर शहर ले अतेक दिन बाद आत हों। हाँ। घर तो जाएच बर हे मोला। एक बार खेत खार ला जाके देख लेतेंव कहत रहेंव। एक नंबर दिमाग लगाथस दादा। तोर दादा घलोक पढ़ाए रहिस होही गा, भारी दिमाग लगाथस। त नहीं पढ़ाही रे। ओकर सेती मोर दादा बने हे, ते मोरो भारी दिमाग हे। तोला, तोर काय दिमाग हे? तेकरे सेती तो सीधा मैं पेलत रहेंव शहर को तोला बुलाए बर। त मोबाइल हे, सब हे, फोन ला लगा लेतेस। मैं मोबाइल नहीं चलाऊँ आजकल। ओ अंबानी के चकल्लस में नहीं जाऊँ दादा मैं। अरे तोर सिम विम ला चेंज कर दे हस का रे? ओकर टूरा के शादी करिस तेकर सेती 50 रुपया ल बढ़ा दिस। मरबे साले ला। त तोर पुराना नंबर में लगाथों, फोन लगे नहीं, तोर नवा नंबर का हरे रे? ओदे चलत हे, ओदे वो 84 वाला। वहू नंबर तो स्विच ऑफ बताथे। 21 वाला में लगाए कर। अभी जियो के नवा ले हे, ते नंबर का हरे, तेला त बता। दाई के नंबर हे वो, नहीं बताओं ला, ते ह भारी लटर पटर करथा। तोर दाई के नंबर हे? ता। तोर दाई अउ ते कब ले हो? हैं? अरे नंबर ला बता रे, बेरा कुबेरा समय देख के फोन लगाए लागथे। ते ह नहीं रहेस ना? हाँ। त दाई ह रोज सरपंच घर खुसरे। देख, फेर झगरा त नहीं करवाथस धुन, सही बात कहाथस, तेला बता। अजी ओला लिखा पढ़ी काम दे त कइसे? तर तो वइसने नहीं जाही सरपंच घर। बजरा बजरा गोठियाथस ते ह। या। डिप्टी नहीं करही कइसे? ते पहुंच देबे, वहां 3-3 महीना ले वहां शहर गए। अरे त तिही हाथ कहाथस, मैं कहात का? नान नान लइका हवन कोन पहुंची? अपन शहर में जाके वहां एकदम मजा करत हे। ले चल तोर मोबाइल नंबर ला बता तो का। मोर? हाँ। पहिली केते वाला ल बताओं कथों। जेला भी चलात हस, जेम फोन लगथे, आथे जाथे, तेला बता। छोड़ ना गा, ओती तब तो बताऊं मैं। तोला पूछत, तेला बता। 97 0 सुत के। अब बने बने नंबर बता कबे तभो तोला। बने त कहात के 97 0 सुत के। हाँ, ले आगू अउ। लिखे हस कि नहीं लिखे तेला? अरे लिख डरे हंव। कतका बेर लिखे हे? अरे वहां बइठे तबला वाला लिखत हे। अउ? बता ना गा। भुला गेंव तइसे लागथे दादा। सुरता करन दे, रुक गा। का हे? अरे साले, अरे। अरे बता ना रे, बेरा नइ हे, खेत खार ला देखे लागही। 97 जीरो सूत के केहेंव का गा। हाँ। राजेन ला पूछ के आऊं का? नहीं, नहीं, कर बता ना रे। यार, कहा दादा, अब 98 जीरो उठ के। 98 जीरो? उठ के। उठ के? हाँ। आए दान उठ के। चल खेत ला देखाबे, चल। हाँ। ले चला खेत ला देखाबे। चल तो खेत खार के का हाल चाल हे, तेला मोला बता पहिली। मैं नगरिहा तोरे ऊपर सबो के परान हे। मैं नगरिहा तोरे ऊपर सबो के परान हे। परिया भाठा मा, परिया भाठा मा एक बरोबर धान हे। मैं नगरिहा तोरे ऊपर सबो के परान हे। मैं नगरिहा तोरे ऊपर सबो के परान हे। कति खेत में लगे हे? पहिली ब्लास्ट वाला देखबे। हाँ, ब्लास्ट वाला ल देखहूं। कि लास्ट वाला ल देखबे? अरे ब्लास्ट वाला रे। ब्लास्ट वाला ला। चल वहाँ मउहा पेड़ कोत के ल देखाहूं तोला, पहिली एती के ला नइ देखाहूं। झपा जाबे बक्सा में, ओती ल देखत मत रे। ये हत लेगत हस। मउहा पेड़ कोत देखाहूं तोला। चंदा। हाँ बाबूजी। अरे तें इहाँ का करत हस रे चंदा? मैं तो खेत बूले आए रहेंव बाबूजी। तें हा? हाँ। खेत घूमे ला आए रहे? हाँ बाबूजी। पहिली तो तें ये बता कि तोला खेत भेजिस कोन हे? मोर मन से आए हंव बाबूजी। कोन भेजिस? मोर मन से आए हंव। तोर मन से आए? हाँ। अरे मैं तोर माँ ला बोले रहेंव कि चंदा ला घर से निकलन मत देबे, लेकिन तें कइसे तोर मन से खेत म आ गेस? घर में वो का तोला नइ बताए रहिस हे? हाँ? कि तोला बाहर में घूमना नहीं है। घर में असकर लगा दिस ना बाबूजी, तेकर सेती मैं खेत डहा आ गे हंव। अरे, का तोर बाप अतेक अंधरा होही कि तें खेत में घूमे ला हस? दूनो टूरा संग हाथ में हाथ डाल के ए बाबूजी, तें का बोलत हस गा? अनाप शनाप। मैं अनाप शनाप बोला? हाँ बाबूजी। अरे, जेन लइका ला मैं नानचन ले अतेक बड़ करेंव, जेन ला गोठियाय ल नइ आत रिहिस, रेंगे ला नइ आत रिहिस, खाय ला नइ आत रिहिस, हर चीज अपन हाथ से, अउ आज उही बेटी कथे कि मैं अनाप शनाप बोलत हंव। हाँ बाबूजी। चंदा। हाँ बाबूजी। अरे तोर असन दुनिया आज जी के हमन अतेक बड़ होगे। अउ तें कथस कि मैं खेत घूमे ला हंव, त मैं नइ देखत हंव कि टूरा संग तें हाथ में हाथ डार के मया के ओकर संग गोठ ला गोठियाथस। अरे का बात हे चंदा, मोला सही सही बता दे तें। हाँ बाबूजी, तें देखे ना, ते सच हे बाबूजी। मैं सूरज ला मया करथंव बाबूजी। सूरज ला मया करथस? हाँ बाबूजी, अउ सूरज के बिना मैं जिए नइ सकंव बाबूजी। सूरज के बिना तें जी नइ सकस? हाँ बाबूजी। अरे का अतेक दिन ले हमन तोला मया करेन, लाड करेन, प्यार करेन, तोला ये नहीं शहर में अतेक साल ले पढ़ाय ला भेजे रहेन। हाँ गा। का चीज बर तोर कमी करेन कि आज एक दिन के सूरज तोर दाई ददा ले बड़ अइसन कुछ बात बर कमी नइ करे बाबूजी। सूरज के बिना नइ रह सकंव बाबूजी। हाँ बाबूजी। अरे, मैं का सोचे रहेंव? हाँ? कि मोर बेटी आज शहर में पढ़ही, अरे गांव में आही, अच्छा से अच्छा नौकरी करही, अपन दाई ददा के, अपन गांव के, अपन क्षेत्र के नाम ला रोशन करही। लेकिन तें तो बड़ा अच्छा नाम कमाथस चंदा। हाँ बाबूजी। अरे, हाँ? अउ तें कथस कि तोर बाप आज कछु नहीं। अरे कोन बाप अपन बेटी ला कोनो कोई दूसर लड़का के साथ घूमत देखही अउ वो बर्दाश्त कर लिही? नइ करे बाबूजी। चंदा। हाँ बाबूजी। अरे मैं तोला का बोलंव, मैं तोला का समझांव? आज जेन मैं देखेंव ना, हाँ? एकर तो मोला कोई रास्ता नजर नइ आय। चंदा। हाँ बाबूजी। आज ना, जतेक मैं अपन बेटी ऊपर घमंड करे रहेंव, अरे सीना तान के चलेंव कि मोर चंदा, लेकिन आज तक वो सब चीज ला मिट्टी में मिला के। तोर से तो मैं अभी बात नइ करंव। अरे तें तो ना अभी घर चल, तोर से घर में आए के बाद में बात करहूं चंदा। वाह सूरज वाह। अरे, मैं तो सोचत रहेंव कि एक बार खेत ला जाके देख लेथंव कि मोर बोलो बेटा, अरे मोर सूरज ह खेत में बढ़िया बढ़िया काम करत होही, खेत के हाल चाल कइसे हे, तुमन का करत हो, कइसे हो? तुमन ला देखे बर तरसत रहेंव, एकरे सेती घर ला छोड़ के मैं सीधा खेत आएंव, खेत। लेकिन खेत आके का देखत हंव कि अरे, जेन पतरी में तोला खाना खिलाएंव, जेन थाली में तोला मैं खाना खिलाएंव, आज उही थाली में तैं करत हस। अरे याद कर ओ दिन ला रे पागल, याद कर, जब ए तो बगल गांव में खून जन्म के बदला का स्थिति में जगह जगह मोला नौकर लगा लो, नौकर लगा लो करके चिल्लात रहे। हंस के मारे। अरे मैं देखेंव तो बोले कि मैं अनाथ हंव बाबू, मोर आगू पीछू कोनो नइ हे, घर नइ हे ना दुआर नइ हे। मैं सोचेंव कि मोला नौकर नहीं, एक झन बेटा मिलही। लेकिन तैं तो, अरे तैं तो वो नाली के कीरा निकले, जेला नाली को नाली, ए संसार में भी रहना नहीं चाहिए। ए बाबूजी। इधर अरे तो, इधर दादा, तोर हाथ नारी जुड़ा जही गा, ज्यादा मत हे कर। शहर ले आए हस दादा, सियान सामरथ आदमी हस गा। ए बेटा साला ला मैं हे करत हंव सामने। अरे वो मैं जानथंव दादा, तोर आत्मा कतना कलपत तेला। ए तोर बहिनी ला अपन माया जाल में फंसाए हे। आज तोर बाप के इज्जत ला डुबाए के कोशिश करे हे। हाँ। तैं एला मार मार के गांव अउ शहर से बहुत दूर कर। तोला अतना समझ नहीं आइस रे कुत्ता। जेकर खास ओकर नहीं गास, जेकर नहीं खास ओकर गास। एको कनिक समझदारी हे रे तोला मुसवा मुंह के। अरे मैं तोला का बोलेंव? ए टूरा ला बोल मत, मार अउ ए गांव ए शहर से दूर कर। इतना मारहूं, इतना मारहूं, एको कन समझदारी नहीं हे रे मुसवा मुंह के। बनगांव में जाके धर। तोला के बार होगे? अरे मजाक के बेरा में मजाक करे कर। ए का तोर हंसी मजाक के समय दिखथे? ते काबर आगू में खड़ा होथस त गा? मैं आगू में? ते दादा मत हो, मैं तोर हाथ पांव जोड़त भाई। मोर एक तो गुस्सा भड़क के हे ना ममा दाई। ते नहीं जाना। तेला छोड़, ओती चल, ओती चल, मैं ओला सुधार। तोला तो अभी नहीं। एला ना दादा, इतना मारहूं, इतना मारहूं। तोला का समझदारी हे? तोला बेटा जैसे रखे रहिस मोर दादा, ना दादा। मोर बहिनी के इज्जत में हाथ डाल देते हो। हैं? समझदारी नहीं हे रे तोला। कुत्ता, कमीना, देवार मुंह। अरे तोला तो घर जाए के बाद बताहूं, तोला बहुत हंसी आथे ना हंसी। आज मोर स्थिति ला देख के, अरे तोरो जैसे बेटा ला ना चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। कि आज तोर बाप के जगह जगह बेइज्जती होत हे। मोर इतना रोवासी आथे ना। अउ आज ते एकर सेती मैं दर दर ठोकर खात हों। आज तो तोला ना मोर दादा के नाम ला डुबाय त तोला समझ में। ते काबर उल्टा पुल्टा खड़े रहथस? रेंग दादा, अब काज कर डरहूं। वाह रे दुनिया वाह। रेंग ना गा मेड़ पार में। अरे, जेला हम अपन बेटा कहत हन, आज उही हमर सांप बन गे। अरे, ए चंदा अउ ए सूरज के माया जाल में ना तहूं शामिल हस। मैं तोर कसम खा के कहत हों दादा, मैं कहींच नहीं जानों। मैं अगर कहीं करे होहूं नहीं, मोर लोग लइका के जूठा ल खा डरहूं। तोर लोग लइका हे? कब तोर बिहाव होय? हैं? पूर्व जन्म में। ते तो अभी घर चल, तोर से घर में जाके बात करहूं। त्रेता, दुआपर, कलयुग, अलयुग। तोला मैं का बोलेंव? ते घर चल। हाँ, चल। देख भोलू बेटा, अरे हर समय मजाक के नहीं। अरे आज देख ना रे, कइसे कलप कलप के भीख मांगत रहिस हे बगल गांव में। एकर बर मैं का चीज के कमी करेंव? एला का चीज नहीं दे हों, तेला तो बता। अपन बेटा बना के लाने रहेंव। अरे, मोर कर देख के चीज हे, देख के घर हे दुवार हे। ये सब मोर नहीं, ये सब तुंहर हे। लेकिन आज तो, वाह सूरज, ते तो अइसे रास्ता ला चुनेस। अरे, एकर ले तो अच्छा उही रहिस, ते गली गली में जाके भीख मांगत रहेस ना, उही तोर बर ज्यादा अच्छा रहिस सूरज। अरे मैं अइसन का गलती करे रहेंव, अइसन का पाप करे रहेंव, जेन तोला मोर घर में अपन बेटा समझ के लाने? हाँ, सस्ता मिलत कहिके लाए भोग। अरे तोर से तो मैं अब का बात करेंव? अब ते मुक्का बन के काबर खड़े हस, कुछ बोलबे? बाबूजी, आप मन के नजर में गुनहगार हों, लेकिन ना, एमे मोर कोनो गलती नहीं हे बाबूजी। तोर कोनो गलती नहीं हे? अरे एमे तो सरासर तोर गलती हे। अउ एक बात अउ, ते अपन गंदा जबान से मोला बाबूजी मत बोल। एकर काबर गलती नहीं रही गा? एकर टूरी कहीं गलती नहीं करे। अरे सूरज, अभी भी ज्यादा समय नहीं बिगड़े। अगर ते अपन आप ला सलामत चाहथस ना, ते गाँव अउ ये शहर ला अभी के अभी छोड़ के चले जा। अउ रही बात तो तोर दाई से, अउ तोला, ते घर चल, अउ तोर दाई कहाँ हे तेला बला, आज तो ओकरो से बात ही कर। अरे मैना, ए मैना। आ शीतला माता जाबो ठंडाई लेवाए बर, आ। मोला संग देबे दाई वो आवत जावत ले। मोला संग देबे दाई वो। अरे मैना, सुनत हस कि मर गे हस रे, कहाँ हस? यहाँ दे मुर्रा भूंजत हे, मुर्रा, मुर्रा। आई, तोर दमांद आगे का मौसी? भक्का लाड़ू लाए, दोनों झन खाबो। खाबे ना? हाँ, हाँ। चल ता, चल, चल दोनों झन खाबो, चल। मौसी दाई मन पहिली खाथे कथे, चल ना यहाँ बेटी बाद में खाहूँ, चल। मत खाओ, ठंडा में नहीं पचत हे दादी। हैं? पाछू पाछू आबे? पक्का? हाँ, ले तोर पाँव परत हूँ दाई। पाछू पाछू मत आबे, नहीं त आधा ते कहाँ। अरे सुनत हस धुन नहीं सुनत हस रे? कहाँ गे रहे ते? तोर ददा आगे का रे? हैं? तोर ददा आगे का रे? ददा आगे, आधा रसगुल्ला दे देबे बेटा, आधा बीच में किस मोला। मैं हा? हाँ, खाबे। मैं रसगुल्ला नहीं खाँव रे। त बालूशाही ला? हाँ, हाँ। हैं? हाँ, त काला खात हस? मैं तो भक्का लाड़ू खाहूँ। हाँ, भक्का लाड़ू ले एके ठन धरे हूँ मैं, हाँ। कुछ बोला था, हाँ, जझरंग ले कूद देती। भैंसासुर असन छेकथस, घुस ना रे, शुभ काम में देरी काबर करथस? चल कबड्डी, कबड्डी। भाई, ईंटा म फेंक के मारहूँ, तोर थोथना फूट जाए। मोर मुड़ी फूट जाए भले। हाँ, तोला भक्का लाड़ू खवाहूँ आज। ओ। अरे, तोर का तमाशा चलत हे? अतेक बेर के चिल्लात हों, कोनो नहीं सुनत हो का? आगे सिया, एक पानी। अरे, तोर पानी ना। एक तो पानी दे के बेरा दिखथे। ए, तोर पानी दे के बेरा दिखत हे। अरे तोला पचा हे, घर में का होथे, का नहीं होथे। ले, संसार के दाई दीदी बहिनी मन का करथे, घर के गोसइया आथे, लोटा में पानी धर के बने मड़ाथे, अउ पाँव ला परथे। हमर घर के डउका ल देखथस या, यस लोटा ला भवा के मारत हे, दुनिया ल बाहिर फेंकाथे। मैं तोला पूछथंव, का होगे, का होगे तोला? का होगे? अरे तोला पता हे, हमर घर के टूरी ह, चंदा, गोड़ के धुर्रा ला अपन मुड़ में लगावत हे, मुड़ में। मैं तोला पूछथंव, एकरा सोच भाई खड़ा हो। ते तेहा तो रईपुर गे रहिस का या? अरे रईपुर तो गे रहेंव। हाँ। अरे मैं सोचेंव घर ला देखे के पहिले एक बार खेत चल देथंव, खार ला देख लेथंव। बने करे, का होगे? हमर खेत कइसन हे या? अरे खेत में गेंव, खेत तो बढ़िया हे। हैं? खेत तो बने हे लेकिन खेत ह बने हे? ओती डोड़का फर रही त तोला का टेंशन हे वो? मैं हवंव, मतलब सब अच्छा रही। ए दाई, खेत में बड़े जान डोड़का फरे हे वो, मगर टोड़का हो गे हे। हत रे हरामी। अरे। काए? खेत में गेंव ना। हाँ। त मैं देखेंव का? का देखे? जेन सूरज ल ते नौकर लगा के, मोला कहे रहे ना नौकर लगाए बर, एक झन नौकर खोज। मैं तो कहे हंव, जा या नौकर ला ले, कमाही खाही दे बने। अरे, त आज उही सूरज अउ हमर घर चंदा दुनों कोई खेत में जाके हाथ में हाथ डाल के मया के गाना गात हे, गाना। चुप रह। एकरे सेती कथंव, जादा झन पिए कर, जादा झन पिए कर, झन पिए कर के। आ ले हे मंदवा ह, जइसने पाथे तइसने गोठियाथे। मैं कथंव मौसी, अतका बड़ कारीदादर गांव में मोरे एके झन बेटी होय बा, काकरो बेटी। कहाँ जात हस ओती? ते कहाँ आथस रे? घर के बात ला बाहिर में निकाल। रोगहा, 6 नंबर के चप्पल में दूध फेंकाबे वहाँ पर। मैं तोला गोठिया कथंव या, मोर लइका हा घर ले मुहाटी ल पार नइ करे, का मोबाइल देखत हे, का टीवी देखत हे, जउन खाहूं कहत तउन ला खवात हंव। ते कइसे अंते तंते गोठियाथस वो? ते नहीं सकत, मैं अरे, तोला का मोर बात में यकीन नहीं होथे? कइसे मैं तोर यकीन कर लूहूं? अरे, जेन लइका ला मैं अतेक साल ले पाल के बड़े करेंव, तेला मैं का नइ चिन सकहूं, मोर नजर धोखा खा जाही? आहा, मैं हा घर में राखत हंव, त मोला मोर लइका ऊपर विश्वास नहीं रही का वो? अच्छा। अरे विश्वास तोला मोर बात में यकीन नहीं होथे ना? मैं नहीं करंव तोर बात में यकीन। मैं दाई कोथों। अरे तोला मोर बात यकीन नहीं होथे ना? हाँ। त बला तोर चंदा बेटी ला अउ पूछ, चंदा खेत में रहिसे कि घर में रहिसे? अच्छा, अतेक दिन अकड़ के कहत हस ना, अभी बलाथों चंदा ला अउ तोर हर सवाल के जवाब भी देथों। अरे बला। ए चंदा। हाँ माँ। का होगे माँ? आगेस या तोर सहेली घर ले घूम के? हाँ माँ। बने बने बेटी? हाँ माँ। ती बने बने हो? हाँ या, महूं बने बने हंव। सुनत हस? हाँ माँ। अतका दिन ले तोला कहीं चीज ला नहीं पूछेंव चंदा। हाँ माँ। ना तोला कन्हो आए जाए बर तोला मना नहीं करेंव या। सही कहे हो। ती जेन खाहूं केहेस, ओला खिलाएंव। हाँ। जइसन ते रंग रंग के कपड़ा पहिनहूं केहेस, तोला पहिराएंव। सही कहा। जे चीज ला लेहूं माँ केहेस, ओ चीज ला तोला लेके दे हंव। मतलब तोर हर खुश ला पूरा करे हंव। हाँ माँ। सुनत हस चंदा? बोल ना माँ। अतका दिन होगे बेटी, मैं तोला एको ठक बात ला नहीं पूछेंव या। सही कथस ओ, एको ठक ला नहीं पूछे। लेकिन मैं एक ठक बात बोलत हंव, अइसे सही सही बताबे चंदा। ए माँ, अइसन का बात हे वो? बोल ना। सुनत हस? हाँ। तोर बाबूजी जो बात कहत हे, का वो सच हरे? का माँ? ते का बोलत हस? का बोलत हंव? हाँ। हमर घर लगाए नौकर सूरज हो। ओ सूरज अउ तोर बीच में का चलत हे चंदा? हाँ माँ, बाबूजी बात बोलत हे ते सही हरे माँ। बाबूजी बोलत हे बात सही हरे? हाँ माँ। अरे दुष्टी, ए बोले से पहले तोर जुबान कैसे निकल गिस हे? ये का बोलत हस ओ? ऐसे बात मत बोलना माँ। तोर असन बेटी ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। सुंदर घर अंगना, रानी बन के राज करबे, हवय मोर सपना। चंदा, हाँ माँ। आज तोला पाए बर का मंदिर, का देवाला, का बइगा, का गुनिया करेंव, ते आज अतका बड़े गलती कर डरेस बेटी। तोला अपन बाबूजी के मान सम्मान के कोई ख्याल नहीं हे चंदा। तोर असन बेटी के पैदा करे से पहले मैं बांझ मर जाता। ऐसे मत बोलना माँ। गंगा रे, गंगा रे, गंगा रे, गंगा रे। तेरा आज जे आंखों में झोंके तोला भेजे, जे कुछ के करे, ते का करे? जिंदगी होगा। माँ, आज ते मोला अपन कोख में 9 महीना ले माँ राखे रे। आज ते अपन छाती के मोला दूध ला पियाए। आज मैं तो तोर लाडली बेटी हरों का माँ। आज मोर हर ख्वाहिश ला ते पूरा करे माँ। ए माँ, मोर एक ख्वाहिश ला अउ पूरा कर दे ना माँ। इतन तोर बेटी कोनो करा जाके मर जाही माँ। मैं सूरज के बिना नहीं रह सकों माँ। मैं तोला एक ठाव मांगत हों माँ। सूरज ला मोला लौटा दे ना माँ। मैं सूरज के बिना मर जाहूँ माँ। ए माँ। कर डरे चंदा। हाँ। ते सूरज के बिना नहीं रह सकों कहत हस। हाँ माँ। तोर बाबू जी के सामने मैं मजबूर हूँ बेटी। ए माँ, तोर बेटी मर जाही तो तोला अच्छा लगही? मोर बात ला एक घांव समझ ना माँ। सुनेस? अरे सुनेस, का कहत हे तोर टूरी ह? मैं तो अतका बेर ले कुकुर कस भूंकत रहेंव, दारू पी के आय रहेंव, गरवा मांस ला खाय रहेंव। तोला मोर बात में यकीन नहीं होत रहिस। आज देख सुन, तोर टूरी का कहत हे तेन। कतेक दिन के हमर मया कम पर गे रहिस। जेन आज एक काली के सूरज बर अपन दाई ददा ला छोड़ के मरे बर तैयार हे। अरे का हमन एकर खुशी के थोड़किन भी लायक नहीं रहे? जेन आज हमर बेटी हमला कथे के सूरज टूरा बर मर जाबो। कहीं दिन देखे बर बाकी रहिस हे। अरे तोला पूछथों तोला। काबर? आज जेन दिन मोला देखे ला मिलत हे ना, ये सब तोर कारण हे, तोर कारण। अरे जतका तैं अपन ना ए नवा नवा लुगरा, ए तोर चूड़ी चाकी खिनवा में अगर तैं ध्यान नहीं दे रहे देता, अउ एकर जगह में एक बार अपन बेटी ला देखे रहते। एक दिन मोला आज तोर नाव लेके जेन इज्जत, जेन मान सम्मान ए गांव में, अरे शहर में बना के रखे रहेंव ना, वो पूरा मिट्टी में मिल गे, मिट्टी में। अब तोला भी, तोला बहुत मजा आत रहिस हे अपन बाप ला रोवत देख। अरे, अइसे का गलती कर देंव, जेन आज खुद मोरे परिवार मोला दर दर के भटका के रोवावत हे। बेटा, तैं मोला ना जितना मारना हे, मार ले दादा। अरे मार के मैं तुमन ला का नाप कमाहूं? मगर ना, जिंदगी में बोलो कभी अपन मुंह नहीं खोले रहिस। बचपन से जब ए उम्र तक तोर घर में हर सुख दुख में ईमानदारी से काम करत आत हूं दादा। जब मैं पैदा होय ना, तब मैं तो अपन माँ ला नहीं देखे हूं, ना अपन बाप ला नहीं देखे हूं। न जाने दादा कि तैं अउ माँ मोला कहां से पाए, मैं तो नहीं जानों। मगर जब मैं होश संभालेंव ना, तो ए बोलो, बाप के रूप में तोला देखेंव, अउ महतारी के रूप में मोर गंगा असन पवित्र माँ ला देखेंव। मगर तैं कथस कि माँ के गलती हे अउ चंदा दीदी के गलती हे कथस। अरे तो काकर गलती हे? गलती, गलती तो तोर हे। गलती मोर हे? गलती मोर हे? हाँ। अच्छा, अरे अइसन का गलती हे मोर? अइसे का गलती हे? अगर तैं 3 महीना ए घर ला छोड़ के नइ जाते, तो आज ए बवंडर खड़ा नइ होतिस। अरे अइसे मत बोल। अरे मैं तो गांव के काम से लिए बाहर गे रहेंव। गांव से काम बाहर गे रहेंव। तैं जानथस अउ तैं सुन सकथस, तैं सुन, सबला आज ए बोलो ह बताही। अरे अइसे का बात हे बता ना, सुने बर तो तोर बाप खड़े हे। सुनना चाहत हस ना? जेन सूरज ला तैं ए घर से बाहिर निकालेस ना, जेन सूरज ला तैं अनाथ समझत रहेस ना, वो सूरज अनाथ नइ हे, ना अनपढ़ नइ हे, ना गरीब नइ हे। वो एक अच्छा घर घराना से रहिस, पढ़े लिखे लड़का हे। जानथस, ओकर घर में एक भैया रहिस अउ एक भाभी रहिस। सूरज जब शहर से आइस ना, तो ओला ओकर भाभी हा तिरिया चरित्र में फंसा के घर से बेघर कर दिस। अरे मैं पूछेंव त का बोलिस सूरज कि मैं तो अनाथ हंव, मोर आगू पीछू कोनो नइ हे। मगर कोई ला बताए बर मना करिस, मगर मोला बताए रहिस, मगर मैं कोई ला बताना नइ चाहत रहेंव। मगर आज सिचुएशन अइसे खड़ा होगे, मोला मजबूरन बताना पड़त हे, अब बता के रहूं। जानथस, जेन भैया ओकर भाभी अत्याचारी करिस ना, ओला दर दर के ठोकर खाए बर मजबूर करिस, ओला घर से बेघर करिस ना, आज उही भैया भाभी कोढ़ी बीमारी में मर के ए दुनिया ला छोड़ के चल दिस। सूरज अब अनाथ होहे, उतना दिन ले नइ रिहिसे। मगर ओ सूरज आज का काम करे जानथस? जेन तोर दुश्मन 10 साल पहिली ओला 10 साल के सजा करवाए रहे। कोन हे डाकू रंगा? जानथस, जब मैं अउ सूरज खेत गे रहेन, तो माँ ला कथे कि माँ, मोला खेत घूमे के आज मन लगत हे। चंदा दीदी हमर दोनों भाई बर खाना छोड़े बर आत रहिस हे, उही बीच में डाकू रंगा तोर बदला ला तोर बेटी के जरिया लेना चाहत रहिस हे। जानथस, उही बीच में सूरज आइस, रंगा तोर बेटी के इज्जत में हाथ अरे, अइसे वो रंगा के कभी हिम्मत नइ होही कि मोर बेटी ऊपर वो हाथ डाल सके। हाथ डाल सकथे? हाथ नइ डालिस, पर हाथ डाले के प्रयास करे, काकर वजह से आज तोर इज्जत बचे हे? सूरज के वजह से। अगर सूरज वो दिन नइ आतिस, तो तोर इज्जत मिट्टी में मिल जातिस बाबूजी। तैं दुनिया में मुंह दिखाए के काबिल नइ रहते, न तोर इज्जत ला सैंत के नइ रख सकते। अरे, जब तोला अतना कुछ बात मालूम रहिस, पता रहिस, त जतका बेर मैं सूरज ला मार मार के ए गांव ए शहर ला दूर करेंव, वही जगह में तो मोला बोल देते। तैं तो दाऊ अस ना, तैं तो अपन मन से चलथस ना, काकरो बात सुने बर शौक नइ हे तोला, काकरो बात पसंद नइ हे ना। अरे नइ सुनते, अरे वो जगह मोर मुंह ला चुप करा के मोर हाथ ला एक बार पकड़ के तो बता दे। वाह बाबूजी वाह। आज हमर चंदा दीदी जब सही सलामत हे, सिर्फ सूरज के वजह से हे बाबूजी। बाबूजी, जिंदगी में ना मैं तोर से कोई चीज नइ मांगेंव। तोर घर में आएंव ना बाबूजी, तोर घर में रहेंव ना, तो मोला पहिरे बर कपड़ा दे बाबूजी, मोर तन ला ढाके, मोर पेट ला भरे खाना खिला के, मोला रहे बर छत दे बाबूजी। पर आज ये बोलो, ये अनाथ, कभी तो मैं भाई बहिनी के मया ला नइ जानेंव बाबूजी। सबके बिगड़े तैं बनथस। मोला चंदा जइसे बहिनी बना दे ना। का चाही तेला तो बता। दोसी परे हंव। अरे, तोर बाप तोर बर जान दे बर भी तैयार हे। अरे, तोला का चाही, एक बार मोला बोल के देख। ओ चीज मैं तोला नहीं दूं। देना चाहत हस तो बाबूजी, एक छोटे से चीज मांगहूं बाबूजी। अरे, का चाही बता दे। मोर चंदा दीदी के खुशी ला मोर झोली में भर दे अउ सूरज के हाथ अरे बोलो, अरे हमेशा मैं तोला हांसत देखेंव, एक दूसर ला हंसात देखेंव, लेकिन तोला कभू रोत नहीं देखेंव बेटा। अरे मैं अभागा, मैं का जानंव कि आज जेन सूरज मोर घर के इज्जत ला बचाइस, मोर जियान ला बचाइस, आज ओला मैं अपन ही हाथ के मार के ए गांव से बाहर। हे जगत के पालनहारा। अरे, जब तक तोर बाप जियत हे ना, तोला अउ मोर परिवार ला कभू दुखी होन नहीं देंव। अरे तोर जरूर, ते जेन भी तोर चाहत हे ना, ये सब चीज ला तोर पूरा करहूं। तोर चरण मा। लेकिन बात का हे जानथस? अरे लाज बचा दे। मैं अभागा, मोला का पता, आज सूरज शरण पड़े हंव। बेटी के इज्जत ला बचाइस। आज ओला मैं मार के खेद देंव, पता नहीं वो कौन से गांव में, कौन से शहर में घूमत होही, भटकत होही। अरे ओला खोजों तो कहां खोजों? अउ मोर चंदा बेटी से ओला कइसे मिलांव? मैं जानथों बाबू कि सूरज ये शहर ला छोड़ के कहीं नहीं जाय बाबूजी। अरे, अगर सूरज कहीं नहीं गे, काबर वो चंदा दीदी के बगैर नहीं रह सके बाबूजी। मैं जानथों कि सूरज कहाँ हे। अगर ते जानत हस ना बोल, त जल्दी से जल्दी जा अउ सूरज बेटा ला ते जल्दी से चंदा बेटी करा ला। कहूं देरी हो जाही त कोन जनी सूरज कहां चल दिही, कहीं कर लिही तो कोनो जगह में कुछ उलझन आ जाही। अरे ते जा अउ सूरज ला जल्दी से जल्दी ए हमर गांव में अपन घर में ला। अउ ए गांव तो गांव, ए शहर के मन शादी नहीं देखे, जेन शादी आज मैं चंदा अउ सूरज के करहूं। ते जल्दी से जल्दी जा अउ सूरज ला लेके आ बेटा। ठीक हे बाबूजी, मैं सूरज ला खोज के लाहूं। जा बोलो, जा। अबे, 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 बैठ डोला डोला। अबे, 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 बैठ डोला डोला। अबे, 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 अबे। अरे सूरज। हाँ बोलो भाई। कहाँ जात हस जी? अरे कहाँ जाहूँ यार, अब मालिक तो मोला घर ले निकाल दे हे ना। अरे भैया, मोर ट्रेन के समय हो गे, अब मोला ट्रेन चढ़ के ना अब शहर जाहूँ यार, कहीं मैं काम धाम करहूँ। वाह सूरज, तैं शहर जाबे अउ इतना जल्दी? तब जी, मतलब पूरा अपन हे बना ले जाए के तैयारी। हव भाई, हव। वाह सूरज, मतलब पूरा डिसीजन ले ही डले हस तें। हव भैया, मोला शहर जाए में देरी होवत हे, अब मोला जान दे, तें मोर रस्ता ला छोड़ दे यार। मैं रस्ता ला छोड़ दूं? हाँ भाई। छोड़ दूं, छोड़ दूं, मगर एक बार सोचे हस सूरज कि चंदा दीदी के ऊपर का बीतत होही? अरे यार, तें चंदा के बात करथस। ए भाई, मोर चंदा बढ़िया तो हे ना? अरे मोर चंदा अच्छा हे ना? अरे मोर चंदा कैसे हे बोलो, बता ना भाई। बढ़िया तो हे चंदा दीदी, तोर बिगर कूट कूट के जियत हे। ए बोलो, अरे चंदा ला कहिबे, अपन सेहत के ख्याल रखही भाई। अच्छा। अरे नसीब में होही ना, तो एक दिन चंदा ला मैं जरूर मिलहूं भाई। सूरज। हाँ बोलो। एक बात बोलूं? का बात हे भाई? जे सच्चा दिल से प्यार करथे ना, ते कभी ऐसे नहीं डरे। हर लड़ाई लड़े बर तैयार रथे सूरज। सुनत हस? हाँ भाई। आज जब तें मोला ओ दिन के बात बताए रहे ना, जो तोर बीते जिंदगी के, ओ हर बात ला बाबूजी ला बताए ना, तो आज बाबूजी भी पिघल गे कि अपन गलती के ओला महसूस हो गे। जानथस सूरज? हाँ भाई। मोला का बोलिस हे? का बोले बाबूजी हे? कि मैं चंदा दीदी, मोर तो कोनो बहन नहीं हे, मगर मैं चंदा दीदी ला अपन दिल से, अपन जी जान से दीदी मानथों ला। जानथस, ओकर मैं भीख मांगे हंव, तुंहर दोनों के प्यार ला। ए भाई, पर तो बाबूजी ला स्वीकार नहीं हे ना चंदा। अब भीख नहीं भैया। मैं अपन फर्ज ला पूरा करे हंव सूरज, तोला एती ओती के जाए के जरूरत नहीं हे। चल सीधा तैं मोर दीदी के साथ जिंदगी बिताना हे तोला। एकर मतलब बाबूजी सफर बनाना हे अउ बनना हे। ए बोलो। हाँ। एकर मतलब ये हे कि बाबूजी मान गे बात ला। हाँ सूरज। ते सही तो कहत ना भाई। अरे पगला कहीं के, अरे मैं तो गांव शहर ला छोड़ के जाए भर जात हंव भाई। अरे बोलो मरत मरत मर जही, मगर कभी झूठ नहीं बोलो। भाई। दुनिया में हंसी मजाक करके ऐसे निकाल दूं, मगर आज तक बोलो कभी झूठ के नहीं ले सहारा। सुनत हस भाई? हाँ। अरे चंदा बिना तो ये सूरज घलो अधूरा हे रे। अरे सोचत होही चंदा कि चंदा बिना सूरज जी जाही, लेकिन ये सूरज चंदा बिना अधूरा हे भाई। अरे चल जल्दी, मोला चंदा चाहिए, मोला चंदा ला देखे बर मोर तरसत हे जीव। चल सूरज। चल भाई, चल। मोरो करम हा होगे दगाबाज रे, रात दिन मोला करे हलाकान रे, करे हलाकान रे, मोरे करम हा होगे दगाबाज रे, मोरे करम हा होगे दगाबाज रे, रात दिन मोला करे हलाकान रे, करे, करे हलाकान रे, मोरे करम हा होगे दगाबाज रे, मोरे करम हा होगे दगाबाज रे, मोरे करम हा होगे दगाबाज रे। का होगे भाई तोला? सूरज, ते यहीं पर खड़े रह। हाँ भैया। बाबूजी ला आवाज दे। ठीक है भाई। दादा, दादा। आगेस बोलो। हाँ, आ गे हूँ दादा। सूरज भी अइसना तोर साथ? हाँ दादा, सूरज ला भी साथ में लेके आया हूँ। सूरज ला साथ में लागे रहिस? हाँ। अरे लाए बर तो सूरज ला लागे रहिस, लेकिन का मुंह लेके मैं सूरज करा जाऊं? अउ कैसे मैं सूरज ला बोलूं, ओला का समझाऊं? दादा, तोला इधर उधर सोचे के कोई बात नहीं हे। मैं सूरज ला हर बात ला बता चुके हंव। अउ ते अपन गलती के तपस्या करे ना, ओला ओकर से ज्यादा अउ कुछ नहीं चाहिए। अरे लेकिन मैं कइसे करूं? मोला तो कछु समझ नहीं आत। दादा, तैं हमर सियान होथस, तैं हमर सियान होथस। अगर लइका गलती करही ना, तो ओला समझाए के खातिर दो झापड़ दे के बिल्कुल हक बनथे। काबर कि वो कहीं गलत रास्ता में मत जाए, ऐसे करके। अरे मैं ओकर ले बड़े हो गेंव त का होगे, लेकिन गलती तो मैं करेंव, मार अउ सजा तो मोला मिलना रहिस हे। नहीं दादा, बड़े ह बड़े ही होथे, कभी छोटे नहीं हो सके अउ छोटे ह कभी बड़े नहीं बन सके। दादा, तैं जा, प्रेम से सूरज के साथ बात कर, ओला बहुत आनंद आही दादा। अगर तैं कहत हस ना बेटा, तो मैं जात हंव अउ मैं सूरज ला बोलत हंव अउ मोर चंदा बेटी बर ना सूरज से दोनों हाथ ला जोड़ के माफी ला घलो मांग लूं। ऐसे गलती मत कर। बड़े ला ना हाथ पांव जोड़ई शोभा नहीं दे बेटा। ठीक है बेटा, मैं जाके सूरज से बात कर लेथंव। सूरज। हाँ बाबूजी। अरे तोला एक ठन बात पूछथंव सूरज। अरे का अपन के बड़े तोला एक अध दू झापड़ मार दिही त गांव घर ला, शहर ला छोड़ के तैं चल देबे? का तैं अतकी में नाराज हो जाबे? मैं तो तोला अपन बेटा बना के लाने रहेंव ना। हाँ बाबूजी। सूरज, अरे मोला का पता, मैं जेन चीज ला खेत में देखेंव, मैं अपन आपा ला खो डरेंव, अपन आप ला संभाले नहीं सकेंव। अउ आज ओला देख के मैं तोला मार मार के गांव से खेद देंव। अरे मोला तो मालूम तक नहीं रहिस कि आज जेन मोर बेटी के, आज जेन मोर चंदा के ओकर नाम लेके सीना तान के अइसे चलथों, आज ओकर चंदा के इज्जत, ओकर जान, ओकर संसार ला बचाने वाला तो तैं हरस। लेकिन मैं अभागा, मैं का जानंव। अरे, जेही सूरज मोर घर में रोशनी करिस, आज वही सूरज ला मैं अपन घर से खेद देंव। सूरज, मोर चंदा तोला बार बार याद करथे, कथे कि अगर तैं मोर सूरज ला नहीं लानेस ना पापा, त मैं जहर खा के मर जाहूं। सूरज, अगर तोला मोर गलती के माफी देना हे ना, त तैं मोर चंदा बेटी के साथ। ए बाबूजी। ससुराल जाके। बाबूजी, कइसे कइसे करथस? माफी तो मोला मांगना चाहिए बाबूजी। अरे करत बहू का। तोला सुरता कर करके रोवत हे। तो जल्दी से जल्दी घर चल। कहूँ तोर जाए में देरी होही त पता नहीं चलता कहाँ से कहाँ। चल, चंदा से शादी करे बर तैयार हे बाबू। चल सूरज, तैं तो आज चल। अरे दुनिया के हर खुशी तोर कदम में ला के रख दूं बेटा। होही कोनो विपता रहे अमर, तोर मांग के सिंदूर, मोर मयारू चंदा। मैना, ए मैना। का हो गया? अरे सूरज ला तो ला डरे। हाँ। तो जल्दी से जल्दी चंदा ला तैयार कर। हाँ। ओकर बाद ओकर मन कइसे धूमधाम से शादी करबो। ये जतका गांव वाला मन हे ना, ये सबके सुंदर आशीर्वाद से आज हमर चंदा अउ सूरज के ये पावन गांव में ओकर सुंदर विवाह ला कराबो। ए नोनी। वो बेटी। पूजा। आ ना। मया के चिन्हारी, मया के चिन्हारी। गोदना गोदा ले रे, गोदना गोदा ले रे। ए बोलो, ए बोलो। सूरज ला। का तोला देवों बेटी। मया के चिन्हारी। बोलो शंकर भगवान की जय। तुमन जात हो, अब महूँ जाहूँ भगा के शादी करहूँ, मोर शादी नहीं देखो तुमन ह। जाओ, हमला काय करे बर हे। त लाड़ू नहीं खाना हे, जाओ। ए रे, ओए। तोर भक्का लाड़ू बेचे के दिन आगे का रे मड़ई मेला में? भक्का लाड़ू मोर जोड़ीदार सन बेचहूँ मैं, एके झन नहीं बेचों। सुन ना बोलो। ओए। तोर बर काली लड़की देखे ल जाबो बेटा, तहन बिहा करबो रे। हाँ, मैं लड़की वड़की नहीं देखता। त काय देखबे? लड़की नहीं देखबे त कैसे छोकरा संग बिहा करबे रे? मैं सेटिंग वाला देखता हूँ। अई, ते कब ले सेटिंग हो जाए हस रे? मोर पुराना जमाना के। अतका दिन ला नहीं बताएस गड़ौना? मैं हा एकदम अंदर के रहूं रहीस ना पूरा। का नाम हे ओकर रे? ओकर नाम कल्याणी। काल रात्रि कल्याणी। खई। अपन के दाई ल वइसने गारी देथे गड़ौना। अउ हमर के बाई ल उसने कबे त। अरे माता के नाम हे। काल रात्रि कहा था। अरे। अउ तोला भद्रकाली कहूं त। ना। अड़हा, नारी मन के नौ रूप होथे रे। अउ नरवा मन के? एको रूप नहीं रहय। हम अब बिहाव करहू कि नहीं करो? नहीं करन। नहीं करो? आहा। मैं भगा के शादी कर। ले जा भाग। नहीं भागूं। चल भाग। उद्दे भाग। वो दे आगे देख, पहले पहुंच। आई, ही हरे। लाल मंदारो। केन गेलो? तुहर बारी में भाजी लगा लो। आई। नहीं, भुला गे रहूं भैया। ए, तिया। एकदम ढेरियाए मत कहे कर, अब सब जान डरे, काबर भाई बताना पड़ही मोला। कैसे गा राजेन भैया, मोर सगाई के फोटो खींचबे मस्त वाला, है? हाँ, एकदम। चल दे रे। Hello, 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 hello. मोर हाल ला धर के लेके टूरी मन। नी लाबे त का दोनों झन ऐसे, ऐसे। लाल सिंदूर भर दे, ए राजा मोरे मांगे मा। लाल सिंदूर भर दे, ए रानी तोरे मांगे मा। लाल सिंदूर भर दे, ए रानी तोरे मांगे मा। बर तरसियो के, बर तरसियो के, मंदिर तरिया पार में। लाल सिंदूर भर जात हूँ। ले जा। हेलो, हेलो, बाय बाय, टाटा, छोड़, राम राम। Hello, hello, bye bye, Tata, hello, hello, bye bye, Tata, बोल शेरा